طاہر کا باپ صاحب، اجازت ہے جناب بول لوں؟ کوئی بول رہا تھا بیچ میں؟ اچھا اچھا، واٹر صاحب سے میرا تو صرف ایک سمپل سا سوال ہے. محترم علماء کرام بیٹھے ہیں، وہ دیگر سوالات کر رہے ہیں. میرا تو صرف ایک سوال ہے کہ مرزا غلام قادیانی صاحب جناب گالیاں بڑی نکالتے تھے. ان کو کیا مسئلہ کیا تھا، تکلیف کیا تھی کہ اتنی گالیاں؟ اللہ معاف کرے، اللہ معاف کرے. یہ کیا ماجرا، کیا ہے، کہانی کیا ہے؟ آیا یہ جو گالیاں نکالتے تھے، یہ ایک مولوی صاحب نے یہ کتاب بھی لکھی ہے، مرزا قادیانی مسیح گالی باز. تو مولوی صاحب نے بڑے بڑے حوالے دیے ہیں یہاں پر، ہوئے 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 یقین جانے. ایک حوالہ دے، یہ اصل سکین بھی مولوی صاحب نے لگایا ہے، یہ دیکھ. یہ روحانی خزائن جلد 14 صفحہ 53 کے اوپر وہ گالیاں نکال رہے ہیں جناب مسیح صاحب. مسیح صاحب فرماتے ہیں دشمن ہمارے بیابانوں کے خنزیر ہو گئے اور ان کی عورتیں کتیوں سے بڑھ گئی ہیں. واٹر صاحب سے میرا یہ سوال ہے کہ یہ کیا طریقہ کار ہے؟ مرزا صاحب کی یہ گالیاں جو ہے نا بتاتی ہیں کہ مرزا صاحب جو تھے آپ کے، وہ تو ایک شریف انسان بھی نہیں تھے. کہ جائے کہ وہ مسیح ان کو بناتے ہو آپ لوگ، اور پتہ نہیں کیا کیا بنا لیتے ہیں. اور یہاں پر دیکھیے روحانی خزائن جلد 14 صفحہ 80 کے اوپر وہ فرماتے ہیں وَإِنَّمَا نَرُدُّ سَبَّ الصَّابِينَ عَلَىٰ وُجُوهِهِمْ جَزَاءً لِلْمُفْتَرِيَاتِ. ابھی میں نے بھی کہا نا مرزا صاحب، میں ہمیشہ مرزا صاحب ہی کہتا ہوں، وہ اس وجہ سے کہتا ہوں، یہ خود مرزا صاحب نے اپنے آپ کو کہا ہے کہ میں مرزا صاحب، مجھے صاحب کہو. صاحب کا مطلب ہوتا ہے گالیاں نکالنے والا. سب صابین، صاحب، صاحب کی زبان صابین. کہتے ہیں کہ ہم، اور صرف ہم گالی دینے والوں کو گالی ان کے منہ کی طرف واپس کرتے ہیں تا ان کے افطرا کی پاداش ہو. وہ کہتے ہیں میں ان کو گالیاں اس وجہ سے نکالتا ہوں چونکہ یہ مجھے نکالتے ہیں، تو میں پھر آگے ان کو نکالنی شروع کر دیتا ہوں. تو واٹر صاحب سے یہ ایک چھوٹا سا سوال تھا کہ آخر کون سی ایسی وجہ تھی کہ مرزا صاحب اتنی موٹی موٹی گالیاں نکالا کرتے؟ تیری بہن دی، تیری ماں دی، او کتی دیا بچے ہے، او خنزیرو، او حرامیوں، او ولد الحرام، او ذریت البغایا، اور رنڈی کے بچے. یہ کیوں گالیاں نکالتے؟ جی واٹر صاحب جی فرمائیے. جی بھائی نے بہت ہی پیارا سوال کیا ہے. میں کہتا ہوں کہ یہ تو سوالوں میں سے سوال اسی تھا. وجہ سے تو میں نے کیا، یہ پیارا سوال تھا نا. یہ اتنا میں نے کہا واٹر مطلب صاحب کہ سے یہ علمی پیارا سوال سوال واٹر صاحب سے کرتے. یہ بھائی کر سکتے تھے اور کسی میں اتنا فہم ہی نہیں تھا کہ وہ یہ سوال کرتا. نہیں فہم وہ ہے ہی نہیں کہ. تو پیارے بھائی کی خدمت میں یہ عرض ہے کہ مرزا صاحب کا جو تعلیم ہے نا، اور جو ان کا آپ مشن نے تھا، صاحب کہنا شروع کر دیا مرزا صاحب، ٹھیک ہو گیا جی میں تو آپ کا دل رکھنے کے لیے حضرت مرزا صاحب ہی کہتا ہوں نہیں، تاکہ آپ مرزا کے صاحب دل نے نہ خود دکھ اپنے جائے. آپ کو کہا ہے میں مرزا صاحب ہوں، تو جی جی بخوشی کہیے، جی جی بڑی ذوق پیاری شوق بات سے کی کہیے مرزا صاحب. جی بھائی نے، پھر بہت پیاری بات کر دی. تو بات یہ ہے بھائی، ذرا تھوڑی دیر چپ رہیے گا، جواب لے لیجیے گا. بات یہ ہے کہ مرزا صاحب کا مشن جو تھا نا باقی تمام مذاہب کے خلاف بھی تھا، اور آریہ بھی اس میں ان کے خلاف بھی انہوں نے کتب لکھی ہیں، ان کو بھی تبلیغ کی ہے، ان کے دین میں بھی ان کو غلطیاں بتائی ہیں، سکھوں کو بھی بتائی ہیں، عیسائیوں کے خلاف بھی آپ نے تبلیغ کی ہے، جو کہ تاریخ اسلام میں کبھی بھی کسی بندے نے اس لیول پر تبلیغ نہیں کی. اب بات یہ ہے کہ وہ لوگ بہت بڑے شاتم تھے، اور وہ دوسرے مذاہب کے لوگ جو تھے وہ نبی پاک کی شان میں بھی گستاخی کر دیا کرتے تھے. مرزا صاحب کی تو وہ کرتے ہی کرتے تھے، لیکن نبی پاک کی شان میں بھی بہت زیادہ گستاخیاں کی ان عیسائیوں نے، لیکھ رام نے، آریوں نے، سکھوں نے، ہندوؤں نے، عیسائیوں نے، اور بھی جو مذاہب وہاں پہ پائے جاتے تھے ہندوستان میں. تو ان کی عورتیں بھی اسی طرح ہی ہمارے پاک نبی صلی اللہ علیہ وسلم کے خلاف جو تھی نا، بڑی غلط زبان کا استعمال کرتی تھی. تو انہوں نے کہہ دیا ان کو کہ دشمن ہمارے بیابانوں کے خنزیر ہیں اور ان کی عورتیں کتیاں بن گئی تھی. اس میں آپ جو ہیں، آپ اتنے پریشان کیوں ہو رہے ہیں؟ پیارے بھائی آپ کو کیا اس میں پرابلم ہے؟ جبکہ مرزا صاحب مسلمانوں کے لیڈر تھے، مسلمانوں نے ان کو اپنا نمائندہ چنا، انہوں نے مسلمانوں کے لیے مناظرے کیے اور مسلمانوں کے سر کا تاج بن گئے.
تو بھائی وہ آپ کے لیے نہیں ہے, وہ دشمنوں کے لیے ہے رسول پاک کے. تو جن کو مرزا صاحب نے گالیاں دی ہیں, کیا آپ ان پر رحمت بھیج سکتے ہیں؟ کیا کر سکتے ہیں آپ ان لوگوں کے لیے؟ وہ تو تھے ہی اتنے برے لوگ کہ گالی کے قابل تھے. جواب دے دیا؟ کہا نہیں. جب جواب دے لیں گے بتا دیجئے گا. میں تو ایسے ہی کھینچ رہا ہوں, بس اب بات ہو گئی ہے مکمل, آپ کو میرا جواب اچھا مکمل. ٹھیک ہے ٹھیک ہے. بڑے پیارے بھائی پیارے بھائی پیارے بھائی, زبردست ہو گئے. یہ کوئی جواب تو نہیں ہے کہ یہ کیا جواب ہے جی. میں نے سوال کیا تھا کہ مرزا صاحب اتنی لمبی چوڑی گالیاں کیوں دیتے تھے؟ تو آپ نے جناب وہ ہندوؤں کو یہ گالیاں دی ہیں, عیسائیوں کو گالیاں دی ہیں, کیونکہ وہ آگے سے گالیاں نکالتے تھے, اور نبی عالم صلی اللہ علیہ وسلم کو معاذ اللہ گالیاں نکالتے تھے. یہ جواب ہے؟ کیا یہ طریقہ ہوتا ہے ایک مسئلے کا؟ یہ طریقہ ہوتا ہے کہ کوئی گالیاں نکال لے تمہیں تو تم بھی آگے سے نکالنی شروع کر دو؟ یہ طریقہ ہوتا ہے؟ کیا مرزا قادیانی ہی ایک درد مند مسلمان بچا تھا اس دور کے اندر، اور دیگر لاکھوں کی تعداد میں جو علماء موجود تھے، کیا ان کو کوئی درد نہیں تھا؟ کیا انہوں نے گالیاں نکالی ہیں؟ سارا درد صرف مرزا قادیانی کے اندر ہی آ گیا تھا؟ اچھا، کیا حکیم نور الدین بھی ادھر تھا؟ مفتی اس کو صاحب درد نہیں تھا؟ مفتی صاحب یہ بتائیے کہ مرزا صاحب کی گالی نکالنے سے نقصان کیا ہوا؟ کیا نقصان ہوگا اس سے؟ جی شاہ جی، میں انشاءاللہ ہاں ضرور، اس پہ ذرا بڑا گہرا وہ سوال ہے. ایک گراؤنڈ تھوڑی سی شاہ جی کر لیں. جی. تو کیا وہ حکیم نور الدین نے بھی کوئی گالیاں نکالی تو اس کو درد نہیں تھا؟ وہ نہیں سن رہا تھا لیکرم کی، عبداللہ اتھم کی اور دیگر لوگوں کی گالیاں؟ سارا درد وہ مرزا قادیانی کے اندر ہی آ گیا تھا. اور یہ طریق کون سا گالیاں نکالنے کا؟ آیا 1400 سال جو پیچھے گزرے، 1200 یا 1300 جتنے سال بھی، 100 سال، کوئی ایک مسئلے ایسا دکھا دیں جس نے گالیاں دی ہوں؟ جی، گالیاں تیری بہن دی، تیری ماں دی، ہوئے او گشتی دیا پترا، او حرام دیا، او کتی دیا بچیا، یہ گالیاں نکالنی کسی نے؟ آگے آپ کہہ رہے ہیں جی یہ تو مسلمانوں کے مناظرے کے طور پہ. کون سا مناظرہ؟ کون سے مناظرے؟ مرزا قادیانی نے کون سے مناظرے کیے؟ یہ بھی بتائیے گا. کتنے مناظرے کیے اور کتنے مناظرے جیتا اور کتنے مناظرے ہارا؟ یہ بھی بتائیے گا، لازمی بتائیے گا اپنے ٹائم میں. مرزا قادیانی نے اسلام کی حمایت کرنے کے لیے کہا میں 50 جلدیں لکھوں گا براہین احمدیہ کی، لوگوں مجھے پیسہ جمع کراؤ، میرے پاس پیسہ نہیں ہے. لوگوں نے کروڑوں روپیہ جمع کرایا. تو اسلام کی حمایت تو خاک کرنی تھی. 25 سالوں میں 5 چھوٹے چھوٹے رسائل لکھ کے مرزا قادیانی کہنے لگا 5 اور 50 میں صفر کا ہی فرق ہے. وہ وعدہ جو کیا تھا پورا ہو گیا، وہ پیسہ میرے ذاتی مصارف کے اندر خرچ ہو گیا ہے. اور حمایت اسلام کی کیا کرنی تھی؟ اپنی حمایت، میں یہ جو مجھے نہیں مانتا، وہ رنڈی کا پتر، وہ گشتی کا پتر، وہ گالیاں نکالی. وہ براہین احمدیہ کے 5 چھوٹے چھوٹے رسالوں میں یا پوری جمی مرزا قادیانی کی کتابوں کے اندر کوئی اسلام کی ایک حمایت دکھا دے. کوئی ایک میں چیلنج کرتا ہوں واٹر صاحب آپ کو، کوئی ایک دکھا دیں اسلام کی ترویج و اشاعت یا حمایت کے لیے اس نے 2 بول بھی بولے ہوں. جی بات کریے. پیارے بھائی نے پھر بہت پیارے پیارے موضوع اٹھائے. میں نے تو پیارے بھائی کو پہلے ہی کھلی آفر کی تھی کہ مرزا صاحب نے جس پہ بھی لعنت ڈالی ہے یا جس کو بھی گالی دی ہے، پیارے بھائی اس پر رحمت ڈال دیں اور اس کو کہہ دیں وہ بڑا پاک اور بڑا نیک آدمی تھا، اور وہ بڑا سچا آدمی تھا، اور وہ بڑا ہی غیر مستحق تھا ان الفاظ کے جو مرزا صاحب نے ان کو کہہ دیے. اب پیارے بھائی کبھی نہیں یہ کہیں گے. پھر دوسرے موضوع پہ انہوں نے کہا جی مرزا قادیانی نے 50 کتابوں کے پیسے لے لیے اور 5 کتابیں لکھ دیں. ان کو پتہ ہے کہ براہین احمدیہ جو ہے وہ کس قدر جامع کتاب ہے اور کتنی بڑی کتاب ہے. اور رسالے کون لکھتا ہے؟ مرزا قادیانی کے 200 جھوٹ، مرزا قادیانی گالی باز. میں نے تو بھائی کو پہلے ہی کہا ہے کہ آپ چھوٹے بچوں کے نا لطیفوں کی کتابیں لکھا کریں.
रोजनामा महानामा नौनिहाल में, तो भाई छोटी छोटी फोटो कॉपियों पे किताबें बना लेते हैं और फिर लोगों को कहते हैं कि यार 10-10 रुपए की प्लीज खरीद लो। तो मतलब मेरे भाई कैसी बात कर रहे हैं, कहाँ ब्राहीन अहमदिया और कहाँ मिर्जा कादियानी के 200 झूठ। ये किस किस्म की आप किताबें लिखते हैं और कैसे कैसे आप उन पर एतराजात करते हैं। भाईजान उन्होंने 85 किताबें लिखी हैं जिनको प्रॉपर किताबों का दर्जा हासिल है, और उनके अंदर जो मज़ामीन लिखे गए हैं, आप में से एक बंदे ने भी ऐसे 10 सफ़े भी नहीं लिखे हुए जो मज़ामीन मिर्ज़ा साहब ने छेड़े हैं अपनी किताबों में और जिनको मंतकी अंजाम तक लेकर गए हैं। तो आप ये छोटे बच्चों के लतीफ़ों की किताबें लिख कर बैठ जाते हैं और ख़ुद ही लोगों को कहते हैं कि 10 रुपए भी दो और हंसो भी इन पे। तो भाईजान अफसोस का मुकाम तो आप पे है। आपकी किताब कभी किसी ईसाई ने पढ़ी, किसी गैर मुस्लिम ने पढ़ी, किसी हिंदू ने पढ़ी? मैंने तो आज तक आपको कभी किसी को तबलीग करते हुए नहीं देखा, सिर्फ मुखालफत करते हुए देखा है। आप कहते हैं कि यार जिस चीज़ दे पैसे फड़े ने वही काम करना है ना। तो भाईजान उनको कहें कि आपकी तनख्वाह बढ़ाएं ताकि आप हिंदुओं को भी तबलीग करें, ईसाइयों को भी करें, यहूदियों को भी करें। अब तो मीडिया आ गया, हमारी इतनी बड़ी वेबसाइट है, वो मिर्ज़ा साहब की 85 किताबें जो है अब एक वेबसाइट की शक्ल ले गई हुई हैं। इस्लाम की जामे तरीन वो वेबसाइट है इस वक्त। तो भाईजान आप भी उसके मुकाबले पे कोई वेबसाइट खोलें, को काम करें। आप भी मुकाबला आपसे होता नहीं, सिर्फ मुखालफत कर छोड़ते हैं और फिर किताब लिखते हैं मिर्ज़ा कादियानी गालीबाज, मिर्ज़ा कादियानी शराबी। मुझे तो ऐसे लगता है जैसे आप बच्चों के लतीफ़ों की किताबें लिखते हैं। जज़ाकल्लाह। कोई एक चीज का जवाब आपने दिया हो। मैंने आपको चैलेंज किया था कि मिर्जा कादियानी ने इस्लाम की हमायत में 2 लफ्ज बोले हो तो को बता दें, मिसाल दें, बताएं। मेरे पास किताबें रखी हैं, मैं भी खोलता हूँ। तो ये देखिए, ये इस्लाम की हमायत के अंदर ये हमायत इस चीज का नाम रख लिया है, दुश्मन हमारे बेअबानों के खंदीर हो गए और उनकी औरतें कुत्तियों से बढ़ गई। हमारी फतह का कायल नहीं होगा तो साफ समझा जाएगा इसको वलदुल हराम बनने का शौक है और हलाल ज्यादा नहीं। ये है इस्लाम की मायत है। इसको कहते हैं आप इल्मी बातें। इन गालियों का नाम आप लोगों ने इल्मी बातें रख दी है। कौन सी इल्म की बात? ये इल्म की बात है कि लिख लिख के 1000 लानते मुसलमान मौलवियों को देना है, और लानत नंबर 1, लानत नंबर 2, लानत नंबर 3 उठा के देखिए रूहानी खज़ाइन जिल्द 8 सफा 158 से लेकर के ये गालियों की जो फहरिस्त है ये जाती है 162 तक। और निकाली किनको है? आप कह रहे हैं वो ईसाइयों को निकाली, हिंदुओं को गालियां निकाली, मुसलमान मौलवियों को। मौलवियों के नाम भी लिखे हुए हैं, मौलवी करमदीन, मौलवी निजामुद्दीन, मौलवी लाही बख्श, मौलवी हमीदुद्दीन खान, मौलवी नूरुद्दीन, मौलवी सैयद अली, मौलवी अब्दुल्ला बेग, मौलवी हसामुद्दीन बम्बई, मौलवी हसामुद्दीन, मौलवी निजामुद्दीन, मौलवी काजी सफदर अली, मौलवी अब्दुर्रहमान, मौलवी हसन अली वगैरह वगैरह। मुसलमान ये हिंदू थे कि सिख थे, ईसाई थे, कौन थे? ये गालियां निकालते थे माज़अल्लाह। नबी आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तो मिर्ज़ा कादियानी ने पलट के इनको फिर गालियां निकालनी। बताइए ये क्या लानत डालना और गालियां निकालना, ये है इस्लाम की तबलीग? बताइए क्या जवाब दिया आपने? कोई जवाब दिया किसी चीज का? सिवाय जनाब वो जमा पूंजी आपके पास वो अल्फाज है, बस लफ्जों का जखीरा है, बस अपना टाइम पास करते हैं, जवाब कोई भी नहीं है। जी प्यारे भाई, मिर्ज़ा कादियानी की गालियों का कोई एक जवाब आपने दिया हो, कोई जवाब दिया हो, इस्लाम की हमायत की कोई एक चीज दिखाई हो आपने? जी मैं अब फिर वो लफ्ज बोलने शुरू कर दे। नहीं भाई, बात दरअसल ये है कि चूंकि आपका मैंने हमेशा से एतराफ़ किया कि आप इल्म के बहुत बड़े मुकाम पर हैं और मैं आपसे बहुत पीछे हूँ, तो मैं हर मुनाजरे में आपसे पहले हार मानता हूँ और फिर बातचीत शुरू करता हूँ। तो आज भी मैंने आपसे फिर दोबारा से हार मान ली हुई है। तो मैं चाहता हूँ कि आप तो जीत चुके हैं, बाकी किसी भाई ने कोई सवाल करना हो तो वो कर ले। हाँ नहीं, वो हार तो मिर्ज़ा कादियानी ने भी टोटल 5 मुनाजरे किए थे अपनी जिंदगी के अंदर, सीरतुल मेहदी में लिखा हुआ है, और उन 5 के अंदर हार है और बुरे तरीके से शिकस्त उसको हुई है। तो ये हार तो आप लोगों की वो अजली व अबदी है ना, वो चलती जा रही है।
वो आपके मुर्शद मिर्जा कादियानी से चलती आ रही है, मसीह गाली बात से। हार तो चलती आ रही है, सवाल यहाँ हार जीत का नहीं है, हार जीत का सवाल नहीं है। वाटर साहब आप हार गए तो अहमदियत प्लीज छोड़ दें और हमारा जो अकीदा है वो अपना लें, तो इसी में आपका फायदा है दुनिया में भी और आखिरत में भी। शुक्रिया। गीला तीतर भाई, मैं बिल्कुल आपकी बात से इत्तेफाक करता हूँ, लेकिन बात ये वाटर है, साहब आप मेरे साथ ही रहिए, वाटर साहब मुझे आप जवाब चाहिए। ना बोले हैं यार वो खुद कहते हैं कि मुझे गीला तीतर कहा करो। मैंने ऐसा नहीं हर वो नहीं कहा, अब झूठ बोल रहे हैं, वो ये झूठे मुसलमान हैं, हो चुके मुनाफिक है ये। हैं, और वो तो आप लोगों के साथ सच्चे सच्चे सवालात करते हैं तो आप उनके मुखालफ हैं। तो अच्छा, मेरे सवालों का जवाब नहीं आपने दिया वाटर साहब, ये ना करिए। सवाल वही है, मिर्जा कादियानी को ऐसी कौन सी तकलीफ थी कि वो गालियां देता था लोगों को? वो तकलीफ बताइए। वो मिर्जा साहब को मजा वो आता था, मिर्जा साहब को दूसरों को गालियां दे के मजा आता था, लुत्फ आता था, स्वाद क्या आता वाटर था, साहब ऐसे ही इसलिए है? मिर्जा साहब की फितरत मजे थी ना। लेते थे मिर्जा जी? हाँ, मिर्जा साहब गालियां देते, उनको स्वाद आता था ना। देखिए मौलाना साहब, ये मेरे बड़े प्यारे भाई हैं, इनका इनके उस्ताद ने नाम गीला तीतर रखा, इनको वो तक पसंद नहीं आता। तो ये गीला तीतर भाई इस वक्त बिल्कुल गलत बात कर रहे हैं और इनके उस्ताद वो ने इनको छोड़े, सही लक़ब गिल्ला दिया। है या तर तितर है, वो उसको छोड़ दें। अभी अभी सवाल का जवाब दीजिए। मिर्जा कादियानी क्या चस्के लेने के लिए वो गालियां निकालते थे या पैसे लेने के लिए गालियां निकालते थे? और मैं समझता हूं कि ये पैसा लेने के लिए चस्का शायद लेते थे कि नहीं, गालियां चूंकि वो गालियां बिकती थी, वो किताबें बिकती पैसे थी कौन उनकी, देता था? और पैसा उन्होंने करोड़ों रुपया इकट्ठा किया, तो वो गालियां लोगों को समझ लें कि जज्बात उभारने के लिए और उनसे उनकी जेबों से पैसा निकलवाने के लिए वो अपनी गालियों को बेचा करते थे। क्या ऐसा ही है? अच्छा, लोगों को अपनी तरफ माइल करते थे गालियां दे के। जी जी हाँ जी, लोग ऐसी ऐसी बातों को बड़ी तवज्जो से सुनते भी हैं और पढ़ते भी हैं। हाँ जी। जी भाई, बात दरअसल ये है कि अब मैं थोड़ा थक गया हूँ, तो मैं थोड़ा थक पानी गए हैं? खाने के इतनी लिए जल्दी आता हूँ। थक गए हैं? तो जवाब तो फिर आपने कोई भी नहीं दिया, जी भाई, एक सवाल का जवाब भी नहीं समझ दिया। लें कि मुफ्ती साहब ने आपको पानी पिला पिला के मारा, क्योंकि आपने इतराफ किया है कि आप थक गए हैं, आप पानी पीने लगे हैं। तो ठीक है, फिर आप पानी पिए। तो मौलवी साहब ने आपको जी बात यह है कि मौलवी साहब वाकई जो हैं बहुत बड़े आलिम हैं, और इस पैनल पे सबसे बड़े आलिम, और मतलब कि टिकटॉक पे इनसे बड़ा मैं इतराफ़ करता हूँ इस बात का कि मुसलमानों में ऐसा बड़ा आलिम नहीं पैदा हुआ। तो इसीलिए मैं इनको कहता हूँ कि आप हफ्तावार अपनी लतीफ़ों की किताबें लिखनी बंद कर दें और थोड़े से सीरियस मज़ामीन पे भी गौर करें, फिर आपको पता लगेगा कि मिर्ज़ा साहब ने उन पर भी काम किया हुआ है। जज़ाकल्लाह। और मैं फिर आपको कह रहा हूं, आप पानी पिए, जितना मर्जी पिए, आपकी खुशी या आपका पानी है, कोई इसमें मसला नहीं। मुझे सिर्फ इतना बताते हैं, मिर्जा कादियानी ने इस्लाम की हमायत में 2 बोल बोले हो, वो बता दे, उसका रेफरेंस दे दे। मैं अभी वो किताब निकालता हूं और मैं पढ़ना चाहता हूं कि इस्लाम की हमायत के अंदर मिर्जा कादियानी ने क्या कहा। इसके अलावा तो गालियां पूरी पूरी किताबें, आप 85 किताबें कह रहे हैं ना, सब गालियों से भरी हुई, गाली गलौज। शहजाद भाई आपको जवाब देते हैं मेरी जगह, ये बड़े अच्छे कौन? मुदल्लिल जवाब शहजाद देते साहब हैं। अपनी जी, जगह जी, पे शहजाद साहब को ला रहे हैं आप? एक मिनट शहजाद साहब, एक मिनट। वाटर साहब, जी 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 शहजाद साहब आपकी जगह पे बोलेंगे? जी जी ठीक हो गया, ये ना तरीका हुआ ना जी। शहजाद साहब आप ही जवाब दे दें। मेरी तो ये अर्ज है कि हज़रत मसीह अलैहि सलाम की एक किताब है इस्लामी असूल की फ़िलासफ़ी, आप उस जैसी कोई किताब ला दें या उसमें से कोई इस्लामी एक भी असूल की चीज़ फ़िलासफ़ी? खिलाफ इस्लाम नहीं, मेरी बात ये सुन कौन लें। सी रूहानी खज़ाइन की कौन सी जिल्द में है? इस्लामी उसूल की और पहली फ़िलासफ़ी बात तो एक ये है कि रसाला सा है, वो तो ओए गल सुन, ओए शहजाद, रूहानी खजाइन के अलावा भी इस्लाम मिल ना पढ़ो, जाता है। मेरा गल सुन। फिर जो तुमने बोलना है ना, फिर सुनने के लिए तैयार, फिर चीखना नहीं कि मुफ्ती साहब ने ये बोला, ठीक है? हम उनको मानते हैं कज़ाब दजाल, आप उसको ले देखा फिर भी शुरू हो गए हैं, ये तो बदतमीजी शुरू कर दी आपने बीच में। 1 घंटे से वो नहीं, ये इंसानों कोई की तरह बात कर बदतमीजी रहे हैं नहीं ना, है। तो तुम्हारे मसला हुआ नजदीक है। अगर मिर्जा हम अगर हज़रत इस्लाम मसीह है, अलैहि सलाम तुम्हारे कहते हैं नजदीक तो खमीर है, आपको वो क्या खंजीर है। दुख जिस होता तरह- है? फिर हमें भी जिस तरह इजाजत वो एक देना, घंटे से मिर्जा बात कर रहे कादियानी नहीं, को दुख होता है खंजीर कोई कहें। आपको? हाँ जी, ओए, ठीक है, फिर इजाजत है, चले आप आप अपना अपने- शुरू करें। आप अपने आप मौलवी लैच लाम साहब कहना को- शुरू करें, हम मिर्जा आला कादियानी को हजरत- खंजीर कहना शुरू करते हैं।
मिर्जा कादियानी खंजीर और ही हमें है। इजाजत तक नहीं दें। मिर्जा कादियानी यार खंजीर 1 ही घंटे से है। वो बात कर रहे हैं, कोई मसला हुआ है? इंसान की तरह बात करो। ले इस्लाम तो का इंसानों की तरफ बात की है मैंने, कौन सा अच्छा, उनको मिर्जा बोला है? खंजीर ले ही इस्लाम का है। जाके क्या लेना ना, इतना क्या है? क्यों ना कहूँ, ये अच्छा, कोई कहना आप तो सुनना चल क्या है, फिर मिर्जा सुन भी ले। खंजीर ही है। हाँ। ये कोई मिर्जा देखिए, गांडू ये है। है आपके हालात, मिर्जा गांडू शहजाद है। साहब वॉकआउट का टाइम आ गया मेरा आपके ख्याल। अखलाक तो गांडू सारे है। वाजे हो गए हैं। शहजाद आप साहब लोग तो वॉकआउट मौलवी का है टाइम ही आ नहीं गया। असल में, दुनियादार है ही लोग नहीं हैं, मौलवी। गंदे गालीबाज बंदे ने हैं। पुत्रा हुन गल ओ- करो, लै सलाम नहीं जे कहना मेरे सामने। मैं तो लै सलाम कहूंगा, कौन रोक लै सकता सलाम है? वाली ओदी शक्ल है वे। हज़रत मसीह मऊद अलैहिस्सलाम। खंजीर का कोई पिछवाड़ा कोई दो शर्म करें, कोई आप नीचे से लोग मिर्जा आगे से कादियानी की बचा शक्ल लो, निकलती है। मिर्जा कादियानी की शक्ल खंजीर के हुसैनी साहब पिछवाड़े ने से क्या भी इनको बदतर है। बैठाया हुआ है आपने? लै सलाम। गंदी गालियां देखो। बंदे का पुत्र बनो, बंदे का पुत्र बनो। जाने का शहजाद टाइम साहब, आ गया। एक खंजीर बात ही एक है। सवाल करना है छोटा सा। मिर्जा खंजीर ही है। ओ यार इस्लाम अहमदियत जिंदाबाद। शहजाद साहब, मिर्जा साहब ने अपनी जिंदगी में कोई अच्छा काम भी किया है जिससे लोगों को फायदा मैंने हुआ हो? मैंने कोई एक जरा सी काम बात बता की दो। है तो देखिए अच्छा, कैसे और चल अखलाक, यार शिदात, असली अखलाक जो मुरब्बी। छुपे हुए थे निकले कि नहीं बाहर? बात सुनना, मिर्जा हुजूर गुलाम ने मेरी कादियानी बात को सुन लें। एक शरीफ इंसान साबित कर दो। हिम्मत है? मुझे क्यों हिम्मत साबित है? करने की जरूरत है आपको? वो तो बताओ, साबितशुदा है, देखा, देखा। सारी दुनिया के सामने साबितशुदा है। सब खामोश हो, एक मिनट के मुरब्बी लिए। के पास जुर्रत ही नहीं है लो, कि एक मिनट, अब लड़ाई फिर शुरू। कहानी साबित कर दे। आप मौलवी वाटर हैं। आया, वाटर शहजाद मार साहब, गया। एक मिनट। वाटर अपनी जगह कोई हाल मौलवी नहीं को है। देख के गया, उसके अंदर भी जुर्रत नहीं है। हाँ जी, देखें आप इन मौलवी कादियानियों को। हैं, आपका काम है एक दीन मिनट की का बातें खामोश हो बताना। जाए। शराबी इंसान थी, गंदी बड़ा गालियां मसीह। देना आपका काम है। गंदी कि गालियां, किसी को गंदी गालियां। शराबी कहना, किसी है। के घर के लाओ, उसकी औरतों कोई के बारे शराफत में लेके गंदे आओ। इल्जाम लगाना, ये लाओ, आपका शहजाद कोई दीन है? शराफत है तो एक लेके आओ। मिनट, दीन सब है खामोश हो कहाँ? जाए। दीन शराफत दिखाएं लेके आओ अपना। सामने। इसके लै दीन सलाम। दिखाएं, दीन है लै कहाँ सलाम। आपने? कोई शराफत लेके आओ। इस्लाम नाम को ज़ानी है, और शराबी नाम इंसान रखा हुआ था। है सिर्फ इस्लाम। और गांडू था, गांडू मिर्जा कादियानी। ओ एक मिनट खामोश हो जाए, एक मिनट, एक मिनट खामोश रहे। ये देख लें हुसैनी साहब ये क्या कर रहे हैं यहाँ शहजाद पर। साहब, ये हुसैनी साहब नहीं ये है। हैं लोगों के अखलाक। शहजाद और साहब, जब भी इनसे बात करें ये इसी तरह के अखलाक ये पेश हाँ, करें। दो क्यों? इसकी वजह ये है कि इनको घरों में तरबियत इस तरह की राशन नहीं मुरब्बी दी भी है। आ गया। चमुना राशन सा है, मुरब्बी ये भी आ आते गया, ही वही आ गया। शुरू हो गया है। ये इंसानों की तरह बात नहीं कर सकता है। 1 घंटे से मैंने वो एक बात चीज कर पेश रहे हैं। की है कि पता इस्लामी चला असूल इसको की इतना- फिलॉसफी है, इसको उसमें से तो कोई कमजोर ऐसी है। बात खिलाफ इस्लाम वो दिखाए इसको हैं। इतना लै सलामती सलाम दे क्यों नहीं रहे निकाल हैं। सकते? उस पे लै सलाम। हजरत मसीह मऊद अलैहिस्सलाम। ज़न्नी है। और मिर्जा गांडू है। और मिर्जा गांडू है। लै सलाम। मिर्जा हरामी है। मिर्जा ये खंजीर सब ही जो है। ऑडियंस बैठे हुए हैं ये सुन लें, इस आदमी ऑडियंस की है, जुबान ऑडियंस है। ये कह हाँ, जुबान अपनी जुबान चेक की जे। काम नमाज पढ़ाना है, गांडू नमाज इंसान पढ़ाने को तुम वालों लै सलाम कह रहे हो। ये जुबान हुआ एक करती है। हरामी किस्म के इंसान को क्या तुम नमाज लै सलाम पढ़ाने कह वाले रहे हो। इमाम हैं? ये अदाएं रखते हैं? हैं अपने अच्छा चलो, कि लोगों के मतलब चल, गंदी बातें करें, और चल, गंदे मेरे अल्फाज शरीफ इस्तेमाल इंसान साबित कर रहे करें हैं। और कहें कि ओए जी मुरब्बी, फलां वक्त में उन्होंने ओए किताब में मुरब्बी, ये लिखा था। ओए हवाला मेरे ये शरीफ दें इंसान साबित कि कर रहे हैं। 100 साल पहले रल के किताब में पैजो ये सारे लिखा था, मुरब्बी, मुझे गुस्सा आया। रल के पैजो, ये है इनके हालात। रल के पैजो सारे। तुसी सारे रल भी जाओ ते मिर्जा कादियानी नु शरीफ इंसान नहीं साबित कर सकते तुसी। अच्छा यही शहजाद तो साहब, अदील है कि हमें सामने हमें दूजा साबित करने की जरूरत क्या है? वो हुजूर हजरत मसीह अलैहिस्सलाम तो साबित शुदा शरीफ आदमी है। हां, साबित शुदा सारी नहीं है। दुनिया जानती साबित है शुदा कि नहीं आपकी है। शराफत और आपकी रजिस्टर्ड नेकनामी। हरामी मिर्जा कादियानी आज आ गया जे लो। फिर वही फॉलो अप शुरू हो गया। संभो ये है आपकी सामो। अदाएं, हाँ, ये मिर्जा है आपके गांडू है। मौलवी, ये है आपके इमाम। जैसे इमाम वैसी मिर्जा इमाम, गांडू है। जैसे मिर्जा इमाम है गांडू वैसे है। ही इमाम है। हां, मिर्जा गांडू है। हां, जजिया गांडू साबित हो गई आज मिर्जा। बकवास बंद करो मोची दिया जजिया बच्चे तेरा ओ मिर्जा गांडू नस्ल का साबित हो मोचिया गई आज। ओ तेरे तो कुरान दी तर्जुमा करवाए थे तो सारे भी रल के लानती मुरब्बी तू पैदा मोची है हुए। मोची ओए, पाँच छह इकट्ठे हो इनकी गए। किताबें आज खरीदेंगे तो सब ये बुरे तरीन लोग इनकी किताबें ਤੁਹਾਡੇ सिर्फ ਮੁਰੱਬੀ खरीदेंगे। ਨੂੰ और गांडू कोई साबित अच्छा कर देगा इंसान ਤੁਹਾਡੇ किताब खरीद के पढ़ना नहीं चाहेगा कि ये जो किताब लिख रहे हैं कैसी किताब है, एक गंदी लहजों वाली और गंदी तरीन नहज वाली। कोई शरीफ इंसान ऐसे शख्स को इमाम बनाने के लिए राजी नहीं होगा। ਤੁਹਾਡੀ ਬਰਾਤ ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਸਾਰੇ ਮੁਰੱਬੀ ਰਲ ਕੇ ਪੈ ਜਾਓ। मुझे कुत्ते का कोई जवाब दो, हराम सादे मेरे ਇਹ ਤੁਹਾਡੀ ओ मोचिया किसी कंजरी है बच्चिया तू कुरान तो गल हाय कर हाय।
मोचिया खलीसा ओए ओए हाय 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 टप्पो टप्पो रबियो टप्पो ਤੁਹਾਡੀ ਹੈ ओ मिर्जा गांडू है मिर्जा गांडू है ਸਾਰੇ ਰਲ ਕੇ ਨਾਰਾ ਮੁਸਲਮਾਨੋਂ ਮਾਰੋ ਮਿਰਜ਼ਾ ਗਾਂਡੂ ਹੈ मोचिया ओदा माइक ना हुसैनी साहब जी आपने आज अपनी ब्रॉड मरदा बच्चे कुरान आपने ये अपनी ब्रॉड कर दी है हजरत अच्छा भाई यार ये मुसलमान बकवास हजरत मसीह मौद ਤੁਸੀਂ अच्छा भाई मुबशर मिर्जा बंडो मिर्जा बंडो मिर्जा और ठहर जाओ मैं आ गया हूं, मुफ्ती मैं दा आ गया हूं। चैलेंज सुनो है हाँ ਤੁਹਾਡੀ जी ਅਸੀਂ मुफ्ती ਦਿੱਤਾ ਸੀ। साहब ਲੈ ਸਲਾਮ ठहर जाओ यार सारे बंदों को मिर्जा जरा रमी भेजिए। है अब सारे वाटर बंदे सारे एमडी उतर जाओ भाई हाँ वाटर साहब वापस आए जे आ गए जी आ गए हम रबी और हल्के पै जाओ है आज रल के पै जाओ ਮੌਲਵੀ ਘੇਰਿਆ ਨਹੀਂ ਜੇ ਜਾਂਦਾ ਪਿਆ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ आओ भाई ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਘੇਰਿਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਪਿਆ ਅੱਜ आज नहीं घेरिया जाना ਤੁਹਾਡੀ सारे ਅਸੀਂ MD ਦਿੱਤਾ उतर ਸੀ गए रबियां भाई ਦੀ सब एमडी उतर गए ये जाली हुसैनी साहब की नचवा लिया ब्रॉड है। मैं सब मुफ्ती साहब ने समझ दिए टंगे खोल देनी है नचवावांगा इन्होंने सबूई बेगम ਨੂੰ ਨਚਵਾਵਾਂਗਾ ਅੱਜ ਤੁਹਾਡੀ ਓਏ ਮਿਰਜ਼ੇ ਮਸਰੂਰ ਦੀ ਜ਼ਨਾਨੀ ਨੂੰ ਨਚਵਾਣਾ ਮੈਂ ਆ ਤੁਸੀਂ ਵੇਖੋ ਸਹੀ ਲੈ ਸਲਾਮ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਬੂਈ ਦੀਆਂ ਟੰਗਾਂ ਖੋਲ ਦੇਣੀਆਂ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਮੇਰੇ ਲੱਤਾਂ ਚੁੱਕ ਦੇਗਾ ਮੁਫਤੀ ਲੱਤਾਂ ਚੁੱਕ ਮੁਫਤੀ ਦੇਗਾ ਸਾਹਿਬ, ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਸਬੂਈ ਦੀਆਂ ਲੱਤਾਂ ਚੁੱਕ ਦੇਗਾ ਇਹ ਥੱਲੇ ਯਾਰ ਔਰ ਰਬੂਏ ਦੇ ਮਿਊਟ ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਕਰੋ ਵਿੱਚ ਚੁੱਕਾਂਗਾ ਮੈਂ ਇਹ ਥੱਲੇ ਮਿਊਟ ਕਰੋ ਰਬੂਏ ਦੇ ਮਰਜ਼ਾਈ ਨੂੰ ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਚੁੱਕ ਖੰਜੀਰ ਦਿਆਂਗਾ ਤੇ ਸ਼ਤਮੀਅਤ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਥੱਲੇ ਮਿਊਟ ਕਰੋ ਹਾਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਖੈਰਾਂ ਅੱਜ ਤੱਕ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਹੋ ਗਏ ਅੱਜ ਤੱਕ ਕੁੱਤੇ ਆ ਗਏ ਮਿਰਜ਼ਾ ਕੁੱਤਾ ਹੋ ਗਈ ਭਾਈ ਇਹ ਮਿਰਜ਼ਾ ਖੰਜ਼ੀਰ ਹੈ ਕੁੱਤੇ ਦਾ ਬੱਚਾ ਹੈ ਭੌਂਕਦਾ ਰਿਹਾ ਆਪਣੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕੁੱਤੇ ਦਾ ਬੱਚਾ ਸੀ ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਅਹਿਮਦ ਕਾਦੀਆਨੀ ਇਹ ਬੜਾ ਵੱਡਾ ਸੂਰ ਸੀ ਨਸ ਭੱਜ ਗਏ ਓ ਰਬੀਆ ਹਰਾਮ ਦੇ ਜੰਮਦਾ ਸੀ ਇਹਦੀ ਮਾਂ ਦੀ ਛੋਟੀ ਵੱਡੀ ਨੂੰ ਚੜੋ ਇਹ ਕਾਲ ਤੇ ਸਬੂਈ ਬੇਗਮ ਦੀ ਚੜੋ ਇਹ ਹੈ ਕਾਲ ਤੇ ਤੇ ਮਿਰਜ਼ੇ ਮਸਰੂਰ ਦੀ ਚੁੱਧ ਦੇ ਵਿੱਚ ਖੋਤੇ ਦਾ ਲੰਨ कुरान हदीस नजर रखे वो शाती गाली गलौज ते कुछ नहीं कुरान ਬੰਦੇ ਦਾ ਪੁੱਤਰ ਬਣੀ ਓਏ ओ गाली गलौज तेरे खून ते गंदा ਓਏ खून मिल ਨੱਚੋ गया तेरे ਬੇਗਮ खून ਨੂੰ ते ਮੈਂ गाली ਨਚਵਾ गलौज ਦੇਣੀ ने तेरे ਓਏ नाल तमीज नाल गाल ਓਏ कर ਨੱਚੋ ਨੂੰ ਨਚਵਾ ਦੇਣੀ मैं तेरे नाल ਹਕੀਮ तमीज नाल ਨੂਰੇ गाल ਦੇ ਨਾਲ कर ਨਚਵਾਵਾਂਗਾ कुरान हदीस तो मैंने ਹਕੀਮ ਨੂਰੇ ਦੇ ਨਾਲ ਡਾਂਸ ਕਰਾਵਾਂਗਾ ਹੀ ਮੈਂ ਨੱਚੋ ਦਾ ओ हीरा मंडी ਓਏ ਨੁਸਰਤ ਜਹਾਂ ਬੇਗਮ ਦਾ हीरा ਨਾਚ मंडी दा पैदा वाले तू ते नीरा ਓ ਖੁਸਰੇ ਦਾ ਨਾਚ तेरा प्यो भी तेनू पैदा करके रंदा ਓਏ होएगा ਬੰਦੇ ਦਾ ਪੁੱਤਰ ਬਣੀ तू मोची है मोची ਓ ਬੰਦੇ ਦਾ ਬੱਚਾ मैं तेरे नाल तमीज नाल गाल कर रहा एक गाली नहीं दे रहा ਮੈਨੂੰ ਜੋ ਮਰਜ਼ੀ कुरान ਮੈਨੂੰ हदीस ਜੋ नाल मर्जी गाल कर कुरान हदीस ਮੈਨੂੰ नाल ਜੋ गाल कर मर्जी मैं गाली नहीं दे रही कर ले चल कर ले ओ मैं तेरे दो वर्गा धक्का गलीस लगा गंदा नहीं मैं तेरे वर्गा गलीस गंदा नहीं बस कर ले तू कुरान हदीस नाल गाल कर किधर ਓਏ गया तेरी ਤੁਹਾਡੇ ग्रोथ ਮਿਰਜ਼ੇ ਦੀ ਅੱਜ जदों आई ਨੂੰ ਆ ਚੜੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਵੀ तेरी ग्रोथ जदों आई मैं ਦਿੱਤਾ ਸੀ ਓਏ ਜ਼ਾਨੀ ਆ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਜ਼ਾਨੀ ਆ गन देखो ਓਏ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ओ मसरूरा माछी ओए ओ चोर मिर्जा ਚੋਰੀ ਓਏ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਚੋਰੀ ਓਏ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਰੇ ਲਾੜੋ ਨਾਰਾ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਚੋਰੀ ਓਏ ਇਹ ਵੇਖੋ ਇੱਕ ਮੌਲਵੀ ਨੇ ਰਸਾਲਾ ਲਿਖਿਆ ਪੂਰੀ ਕਿਤਾਬ ਲਿਖੀ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਚੋਰ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਚੋਰੀ ਓਏ ਓਏ ਮਿਰਜ਼ਾ ਚੋਰੀ ਓਏ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਪੈਨਸ਼ਨ ਚੋਰੀ ਓਏ ਓ ਪੈਨਸ਼ਨ ਚੋਰ ਜੇ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਟੈਕਸ ਚੋਰ ਜੇ गाली कर रहा ਓ तू ਮਿਰਜ਼ਾ तू ਟੈਕਸ अपनी ਚੋਰ बनी हुई ਜੇ किताबां दे रही है लानत लाल का तू मेरे नाल बोल झूठे ते अल्लाह दी लानत ਐਸਾ ਅਲੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਸ਼ਾਹ ਸ਼ੂਟਰ ਨੂੰ ਮੋਨੀਟਰ ਬਣਾਓ ਲਿਖਣ ਵਾਲਾ ਕਿ ਕੋਈ ਮੈਸੇਜ ਆਏ ਤੇ ਹਾਂ। ਮਿਊਟ ਕਰ ਸਕੇ ਫੜ ਕੇ ਸ਼ਾਹ ਸ਼ੂਟਰ ਨੂੰ ਬਣਾਈਓ ਦਾ ਲਿਖ ਕੁੱਤੀ ਨੂੰ ਆਛੜੀ ਹੈ ਮੈਂ ਪੁੱਤਰ ਚਾਹਤਾ ਹੂੰ ਓਏ ਮੋਟੀ ਤੁਹਾਡੀ ਮੋਟੀ ਬਰਾੜ ਦੇ ਬੈ ਕੇ ਗੱਲ ਮੁਫਤੀ ਨੇ ਕੁੱਤੀ ਨੂੰ ਆਛੜੀ ਤੁਹਾਡੀ ਮੈਂ ਓਏ ਸਮਝ ਲੈ ਲਿਆ ਸਲਾਮ ਤੂੰ ਗੱਲ ਕਰੀ ਹੈ ਸਾਰੇ ਨੋਟ ਕਰੋ ਭਾਈ ਸਾਰੇ ਨੋਟ ਕਰੋ ਮਲਕ ਇੱਕ ਮਿੰਟ ਸਾਰੇ ਨੋਟ ਕਰੋ ਇਹ ਲੈ ਸਲਾਮ ਦੇ ਉੱਤੋਂ ਕੱਲ ਟੁਰੀਏ ਗੱਲ ਬਿਹਤਰੀਨ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਇਹ ਲੈ ਸਲਾਮ ਜਦੋਂ ਆਇਆ ਹੈ ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ਕੁੱਤੀ ਨਵਾਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਅਸੀਂ ਸਮਝ ਆਈ ਕਿ ਨਹੀਂ ਆਇੰਦਾ ਤੂੰ ਟਿਕਟਾਕ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਹੁਣ ਅਗਰ ਲੈ ਸਲਾਮ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਕੁੱਤੀ ਨਵਾਵਾਂਗੇ ਕਰਨ ਲੱਗਾ ਹਾਂ ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਸਬੂਈ ਦੀ ਫੁੱਦੀ ਨਵਾਵਾਂਗਾ ਉਹ ਜਿਹੜਾ ਨਾ ਤਿਜ਼ਾਬ ਦੇ ਨਾਲ ਮਾਲਾ ਕੀ ਯਾਰ ਨਾ ਗਾਲਾਂ ਕੱਢ ਕੀ ਲੱਗੇ ਆ ਬਸ ਕਰ ਗਾਲਾਂ ਕੱਢਣ ਲੱਗੇ ਆ ਮਲਕ ਨੂੰ ਲਾਓ ਨਾ ਯਾਰ ਮਿਰਜ਼ਾ ਚੋਰੀ ਹੈ
हुसैनी ਓ भाई ਮਿਰਜ਼ਾ ਜ਼ੋਰੀ ਓਏ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਸ਼ਰਾਬੀ ਓਏ ਓ ਮਿਰਜ਼ਾ ਗਾਂਡੂ ਓਏ ਤੁਹਾਡੇ ਮਿਰਜ਼ਾ ਖੰਜ਼ੀਰ ਦੇ ਮੂੰਹ 'ਚ ਟੱਟੀ ਕਰਾ ਕਿਸੇ ਕੰਜਰੀ ਮਾਂ ਦੇ ਬੱਚਿਓ ਮਿਰਜ਼ਾ हुसैनी भाई शार्पशूटर को मॉडरेटर बनाओ नीचे दीन ते पेरेदार आए गाली गलोच ते गल कर लानत ताड़े ते तुसी दीन फैला रहे हो लानत ताड़ी पैदावार ते ओ गाली गलोच ते तुसी गल कर मेरे मुंह तो एक गाली नहीं कड़ी तू मेनू साबित कर मिर्जा अगर गांडू लोकां नू कवे फोन कर दे तेरी हरामी कवे खंजीर कवे फौरन ड्रॉप जो आउट कर मसीह दे बन जांदा बंदर है सूअर दी पैदावार सानू भी मसीह मन्नो है ओए सानू भी मसीह मौत क्या करवाइंदा तू बंदर और ओए सूअर सानू की भी क्या पैदावार करवा तुसी मसीह मौत हो गलीज क्योंकि तुसी गालां कढदे हो मंडी दे आला नस्ल दे मतलब पैदावार गालां कढन वाले नू तुसी मसीह मौत कहंदे हो लाहौर ओए दी सानू क्या खास करो मंडी मसीह मौत मंडी ते तू ओए मुफ्ती बशर नू क्या करो मुफ्ती बशर मसीह मौत कि लाहौर जे दी हो खास मंडी हीरा मुफ्ती मंडी ते बशर पैदा होया सी तेरा सबूत आज तू अपनी जुबानों दे हैं? और तेरी मां की आला गाली नंबर दी गलोच करन वाले नू तुसी मसीह बने हैं तेरी मां की ते चकलेबाज वाली गुलसाना ते नहीं सी किते हीरा मंडी दी आला मेरी दी ते ये लकी तवायब सी लकी तवायब सी यार बाजी दे तेरी शोर मां दी सी वीडियो ते आ यार गई होगी मेरी हीरा दी मंडी देख ली हीरा होगी मंडी दा और तेरी दा बाजी मुजरा दे वेखन शोर ਜਾਂਦਾ दी ਸੀ ਮਿਰਜ਼ਾ वीडियो देख ली ओ मेरी ने लकी तवायब दे कोठे तेरी बाजी दे ने क्या सी ओए मुजरा वेखन मेरी ਜਾਂਦਾ तेरी मां दा वीडियो मेरे भरावां तक पहुंचा मां आज सी है ना? मुफ्ती मुबशर सच्ची ओदा दसी। सगा भरा तक के पहुंच गई मां सी है ना तेरी ओ तेरी मां सी है ना मुबशर। सच्ची सही सही दस दे मेनू कंन च दस दे कंन च दस मैं दे तमीज नाल गल कीती नेड़े ते हो गाली कंन गलोच च दस दे मां सी है ना सही सही दसी तेरे नाल मां मैं सी है ना? तमीज नाल गल कीती गाली गलोच ते नहीं तू मेनू कुरान हदीस तमीज आए की मां गाली गलोच लानत लानत अल्लाह अल मैं तमीज नाल दस्या कि मेरी मां सी। अल्लाह दी झूठी लानत आह। लानतियो झूठे इंसान आए। ते अल्लाह दी लानत आए। जेड़ी तेरी शक्ल आए, ते आए। बरस रही है आए नहीं ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਵੇਖ ਤੇਰੇ ਨਾਲ ਰੌਲਾ ਹੁੰਦਾ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਤੂੰ ਦਿਓ। ਅਗਰ ਸਾਡੀ ਬਰੋਡ ਤੇ ਆਇਆ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਸੀ ਨਾ ਸਾਹਮਣੇ ਕਹਿਣਾ, ਨਹੀਂ ਬੈਠਾ ਸੀ ਫਿਰ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਉੱਥੇ ਲੈ ਤੇਰੇ ਸਲਾਮ ਨਾਲ ਮੇਰੇ ਅਸਲੀ ਸਾਹਮਣੇ। ਅਕਾਊਂਟ ਖਾਤੇਦਾਰੀ ਨਹੀਂ ਸੀ ਕਰਾਂਗਾ ਕਹਿਣਾ ਲੈ ਮੁਬਸ਼ਰ ਸਲਾਮ। ਉਹ ਵੇਖਿਆ ਚੋਰ ਜੇ, ਦੇ ਵੇਖਿਆ ਜੇ। ਗਲੀਜ਼ ਦੇ ਬੱਚਿਆ ਹੀਰਾ ਮੰਡੀ ਦੀ ਇੱਕ ਪੈਦਾਵਾਰ ਵਾਰੀ ਹੈ ਲੈ ਸਲਾਮ ਕਿਹਾ ਤੇ ਕੰਮ ਕੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ ਹੀਰਾ ਨਹੀਂ ਸੀ ਕਹਿਣਾ ਲੈ ਹੀਰਾ ਸਲਾਮ। ਮੰਡੀ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ ਹੈ ਤੂੰ ਦੇਖਿਆ ਆਪਣਾ ਜੇ? ਸਬੂਤ ਦੇ ਹੈਂ? ਰੋਣਾ ਪਿੱਟਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਜੇ ਨਾ ਹੀਰਾ ਮੰਡੀ ਤੁਹਾਡੀ ਦੀ ਐਸੀ ਪੈਦਾਵਾਰ ਹੈ ਤੂੰ ਜੈਸੀ। ਆਪਣਾ ਸਬੂਤ ਦੇ ਤੁਹਾਡੀ ਬਾਤ ਸਹੀ ਪਿੱਠ ਹੈ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣੀ ਹੈ ਕਿਤੇ ਹੀਰਾ ਮੰਡੀ ਦੀ ਹੀ ਤੂੰ ਪਿਓਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤੂੰ ਕਿਸੇ ਹੈਂ? ਪਿਓਰ ਮਾਂ ਦਾ ਬੱਚਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲੈ ਕਿਸੇ ਸਲਾਮ ਮਾਂ ਦਾ ਬੱਚਾ ਹੀ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੀ ਤੂੰ ਐਸੀ ਹੈ ਕੀਤਾ ਕਿ ਸੀ। ਹੀਰਾ ਮੰਡੀ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ ਲੈ ਮੈਂ ਸਲਾਮ। ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਗਾਲੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਤੇਰੀ ਬਰੋਡ ਤੇ 100 ਗਾਲੀਆਂ ਚੱਲਦੀ ਲਾਨਤ ਤੇ ਧਾੜੇ ਤੇ ਮੁਫਤੀ ਲਾਇਆ ਤੁਸੀਂ ਆਏ। ਲਾਓ ਕੋਈ ਹੀਰਾ ਮੰਡੀ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ ਦੇ ਬੱਚੇ ਦਾ ਨਾਮ ਆਏ ਹਾਏ ਆਏ ਹਾਏ ਲਾਂਤੀਆਂ ਨੂੰ ਚੀਕਾਂ, ਅਸਰ ਹੀ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਗਾਲੀ ਗਲੋਚ ਤੇ ਤੁਸੀਂ PhD ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਖੈਰ ਮੇਰੇ। ਹੈਗੇ ਹੋ ਮੁਫਤੀ ਗਾਲੀ ਗਲੋਚ ਦੇ ਕੁਰਾਨ ਹਾਂ, ਹਦੀਸ ਮੈਨੂੰ ਤੇ ਜਿੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ ਗਾਲਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕੱਢ। ਮੋਡਰੇਟਰ ਫੌਰਨ ਥੱਲੇ ਡੇਗਦੇ ਆ ਕੁਰਾਨ ਹਦੀਸ ਤੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾੜੇ ਮੋਡਰੇਟਰ ਫੌਰਨ 1 ਸੈਕਿੰਡ ਨਹੀਂ ਲਾਂਦੇ ਕੁਰਾਨ ਦਾ ਨਾਮ ਸੁਣਦੇ ਫੌਰਨ ਨੀਚੇ ਸੁੱਟਦੇ ਹੁਣ ਦੁਬਾਰਾ ਸੁੱਟੇਗਾ ਲਾ ਲਓ ਇਹ ਮੇਰੇ ਨਾਲ मुफ्ती साहब एक कुरान दी आयत लाने नु कहने पढ़ के सुना तू कुरान तो ज्यादा गल करन लगना है तू पढ़ के सुना दे का तो नस गया ਉਹ ਦੌੜ ਹੀ ਗਿਆ ਤੇ ਦੌੜ ਗਿਆ ਅਗਲਾ ਮੁਰੱਬੀ ਆਇਆ ਭਾਈ ਹਾਂਜੀ ਓਏ ਇਨਸਾਨ ਬਣਾਉਣੀ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਅੰਮਾ ਆਇਸ਼ਾ ਖੋਲ ਦੇਣੀ ਹੈ ਸਈਦਾ ਫਾਤ ਓਏ ਕੁੱਤੇ ਦੇ ਆ ਬੱਚਿਆ ਓਏ ਕਿਸੇ ਖੰਦੀਰ ਨਹੀਂ ਦਿਆ ਬੱਚਿਆ ਓਏ ਕਿਸੇ ਖੰਦੀਰ ਨਹੀਂ ਦਿਆ ਪੁੱਤਰਾ ਓਏ ਹਰਾਮਿਆ ਓਏ ਪਿਓ ਲੱਭ ਕੇ ਲਿਆ ਏ ਆਪਣਾ ਬੱਚਾ ਤੇਰੇ ਓਏ ਕਿਸੇ ਪਿਓ ਕਿਸੇ ਮੌਲਵੀ ਦੀ ਔਲਾਦੇ ਖੰਜ਼ੀਰ ਦੇ ਟੱਟੇ ਤੇਰੇ ਮਿਰਜ਼ਾ ਖਾਨ ਗੁਆਂਢੀ ਦੇ ਮੌਲਵੀ ਦੀ ਔਲਾਦੇ ਟੱਟੇ ਫਸਾ ਹੈਂ? ਉਹ ਤੇਰੇ ਮਿਰਜ਼ਾ ਮਾਂ ਨੂੰ ਕਾਦਿਆਨੀ ਪੁੱਛੋ ਕਿਹੜਾ ਖੰਜ਼ੀਰ ਮੌਲਵੀ ਦੀ ਮਾਂ ਚੜਿਆ ਦੇ ਸੀ ਸਿਰ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਟੱਟੇ ਉੱਤੇ? ਮਾਰਾ ਤੁਹਾਡੇ ਮਿਰਜ਼ਾ ਉਹ ਮੌਲਵੀ ਦਾ ਨਾਂ ਪੁੱਛਿਆ ਜੇ ਆਪਣੀ ਮਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਅਸਲ ਪਿਓ ਹੋਵੇ ਕਿਸੇ ਮੌਲਵੀ ਦੀ ਕੋਈ ਗਲਤੀ ਹੋ ਤੁਸੀਂ ये बिल्कुल मिर्जे के मानने वाले हैं इसीलिए ये इस तरह गाली देते हैं ਆਏ ਹੋਈ ਡਰਾਮੇਬਾਜ਼ੀ ਕਰਦੇ ਨੇ बिल्कुल ये मिर्जे के मानना है बस इनका मजहबी मिर्जा है और कुछ ਸ਼ਾਤਮੀਅਤ ਕਰਦੇ ਨੇ ਸ਼ਾਤਮੀਅਤ ਓ ਚੜੋ ਖੰਜੀਰੋ ਚੜੋ ਕਾਲ ਤੇ ਖੰਜੀਰੋ ਓ ਲਾਂਤੀਓ ਲੈ ਸਲਾਮ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨੂੰ ਖੰਜੀਰ ਨੂੰ ਉੱਤੇ ਚੜੋ ਕਾਲ ਤੇ ਹੁਣ ਬਗੈਰ ਤੋਂ ਇਹ ਕੰਮ ਹੀ ਇੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਲੈ ਸਲਾਮ ਉਹ ਕਾਬਲ ਹੈ ਲੈ ਸਲਾਮ ਦੇ ਉਹ ਟੱਟੀਆਂ ਉਹਦੀਆਂ ਬੰਦ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕੇ ਉਸ ਹਰਾਮੀ ਦੀਆਂ ਨਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਟੱਟੀਆਂ ਬੰਦ ਹੋਈਆਂ ਚੱਲ ਮੈਂ ਤੇ ਉਹਦੀ ਗਾਂਡ ਬੰਦ ਕਰ ਛੜੀ ਜਾਂਦਾ ਤੁਸੀਂ ਜ਼ਬਰਦਸਤ ਬੰਦ ਨਹੀਂ ਹੋਈਆਂ ਤੇ ਓਏ ਹੋਏ ਹੋਏ अच्छा मुफ्ती साहब एक हवाला ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਬੰਦਾ ਮਿਰਜ਼ਾ ਕਲਾਮ ਕਾਦੀਆਨੀ ਕੋਲ ਆਇਆ ਕਿ ਮੇਰੇ ਪੈਚਸ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਦੁਆ ਕਰੋ ਤੇ ਮਸੀਹ ਮਾਊਦ ਦੁਆ ਕਰਨ ਲੱਗੇ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚੇ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਟੱਟੀਆਂ ਲੱਗ ਗਈਆਂ ਉਹ ਵਾਸ਼ਰੂਮ ਵਿੱਚ ਦੌੜੇ ਗਏ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਰਮਾਇਆ फरमाते हैं मिर्जा सांप वैसे यार शार्प शूटर कादी यार मोहम्मद दी अजमत नु सलाम है यार कादी यार मोहम्मद यकीन जान जिंदाबाद बड़ा शेर दिल आदमी सी कि ओने मिर्जे दी सही ढूई मारी है यकीन मान
ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਨਮਾਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨੂੰ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਮਾਫ ਨਹੀਂ ਤੂੰ ਕੀਤਾ, ਆਪਣੀ ਉਂਗਲ ਟੋਂਗ ਦਿੰਦਾ ਸੀ ਅੱਜ ਉਹਦੀ ਗਾਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ। ਅੱਜ ਤਲਤ ਮਲਕ ਦੀ ਬਰੋਡ ਤੇ ਅੱਜ ਤਲਤ ਮਲਕ ਦੀ ਬਰੋਡ ਤੇ ਮੈਂ ਇੱਕ ਗੱਲ ਲਿਖੀ ਹੈ ਨਾ, ਉੱਤੇ ਮਰਜ਼ਾਈ ਗਲਤ ਮਲਤ ਗੱਲਾਂ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੁੱਪ ਕਰ, ਨਹੀਂ ਤੇ ਮੈਂ तेरे ਨਾਲ रजोलियत कर देनी है। तो उतो मैंने एक मरजाई लिखता है, इसका मतलब है आपको भी लड़कों की गांड मारने की यार आदत मोहम्मद है। सी यार बंदा सी यार मैं यार रजोलियत का मोहम्मद मतलब है तेरी उस उंगली नु सलाम ए सल्यूट मुफ्ती बशर उस उंगली नु सल्यूट करता है। अच्छा कारी तेरी मिर्जे दी मुफ्ती गांड साहब सुने वो सुने कादी यार तेरी अदमन मैं सुनिया ਉਹ ਉਂਗਲ ਇਹਨਾਂ ਨੇ ਤਬਰਕ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਕੱਟ ਕੇ ਰੱਖੀ ਹੋਈ ਹੈ, ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖੀ ਹੋਈ ਨੇ ਕਾਜ਼ੀ ਯਾਰ ਯਾਰਾਂ ਨੇ। ਉਹਦੇ ਨਾਲ ਜ਼ੁਲਮ ਹੋਇਆ ਹੈ। ਵੈਸੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਉਹਦੀ ਉਂਗਲ ਟੇਢੀ ਹੋ ਗਈ ਸੀ ਇਹ ਵਾਲੀ ਨਹੀਂ ਟੇਢੀ ਹੋ ਗਈ ਸੀ। ਇੱਕ ਦਿਨ ਉਹਨੇ ਅੰਦਰ ਕੀਤੀ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਜੀ ਨੇ ਦਰਵਾਜ਼ਾ ਬੰਦ ਕਰ ਲਿਆ, ਉੱਟ ਕੇ ਦਰਵਾਜ਼ਾ ਬਾ ਉਂਗਲੀ ਟੁੱਟ ਗਈ ਸੀ ਉਹਦੀ, ਉਂਗਲੀ ਟੇਢੀ ਹੋ ਗਈ ਸੀ। ਕਾਦੀ ਯਾਰ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ ਉਹਦੀ ਉਂਗਲੀ ਨੂੰ ਵੀ ਮਾਫ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਹਾਂ ਸਲਾਮ ਪੜੇਗਾ ਇੱਕ ਵਾਰ ਆ ਪੜ ਕੇ ਹੁਣ ਨਹੀਂ ਪੜਨਗੇ, ਹੁਣ ਨਹੀਂ, ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਨੇ ਤੁਹਾਡੀ ਐਸੀ ਦਿੱਤਾ ਲੈ ਸਲਾਮ ਸਹੀ। ਅੱਜ ਸਹੀ ਕੁੱਤੀ ਰੋਲੀ ਇਹਨਾਂ ਦੀ। वालेकुम शाह साहब की हाल है? ठीक हो? वालेकुम सलाम। और भाई नजफ जी पीरो बिल्कुल ठीक ठाक, अपनी सुनाओ, सेहत भी ठीक है? बेहतरीन हो गया है। सुबह सुबह ही गुस्सा चढ़े आज? नहीं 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 हूं तो तबीयत और जनाब बेहतर हो गई है। हैं? कभी शाहरुख नाल गल करो ना, कादियानिया दी कुत्ती रोली है ठीक ठाक। आज कभी शाहरुख नाल गल करो ना, यकीन करो ਮੈਂ ਥੋੜਾ ਬਿਜ਼ੀ ਪਤਾ ਹਾਂ, ਲੱਗ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋਰ ਹੈ। ਉਸ ਵੇਲੇ ਗੱਲ ਤੇ ਚੰਗੀ ਭਲੀ ਘੰਟੇ ਦੀ ਹੋਣ ਲੱਗੀ ਸੀ। ਇਹ ਜਿਹੜੇ ਚਮੂਣੇ ਜੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਨਾ ਦੌੜਦੇ, ਜਿਹੜੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਇਹ ਲੇਸਲਾਮ ਤੋਂ ਬਗੈਰ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ, ਇਹ ਪਹਿਲ ਆਪ ਕਰਦੇ ਨੇ। ਫਿਰ ਜਿਸਲੇ ਕੋਈ ਛਿੱਤਰ ਵਰਦਾ ਹੈ ਫਿਰ ਚੀਕਾਂ ਮਾਰਦੇ ਨੇ, ਓਹ ਹੋ ਮਾਰ ਛੜਿਆ ਤੇ ਕੁੱਟ ਛੜਿਆ। ਇਨਸਾਨ ਦੇ ਪੁੱਤਰਾ, ਅੱਜ ਜਦੋਂ ਤੇਰਾ ਭਰਾ ਪਿਆ ਗੱਲ ਕਰਦਾ ਇੱਕ ਘੰਟੇ ਦਾ, ਕੋਈ ਮਸਲਾ ਬਣਿਆ? ਵਾਟਰ ਨੇ ਗੱਲ ਕੀਤੀ, ਕੋਈ ਮਸਲਾ ਬਣਿਆ? ਉਹ ਲਿਖ ਕੇ ਦੇ ਗਿਆ ਸ਼ਿਕਸਤ ਉਹਨੇ ਹੈ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਗੱਲ ਆਉਂਦੀ ਪਈ, ਨਹੀਂ ਦਫਾ ਹੋ ਸਕਦਾ ਇਹਨਾਂ ਗਾਲਾਂ ਦਾ, ਠੀਕ ਹੈ ਫਾਰਗ ਹੋ ਗਿਆ। ਇਹ ਆਇਆ ਪਿੱਛੂ ਦੇ ਆਉਂਦਿਆਂ ਪਹਿਲਾਂ ਲੇਸਲਾਮ ਇਹਦੇ ਸਿਰ ਨੇ ਚੁੱਕੇ ਆ ਨੇ। ਜਾ ਕੇ ਇੱਥੇ ਜਾ ਘਰ ਜਾ ਕੇ ਪੜ੍ਹੋ ਤੇ ਲੇਸਲਾਮ ਜਿਹੜੀ ਪੜ੍ਹਨੀ ਹੈ ਪੂਜਾ ਕਰੋ ਤੇ ਜਾ ਕੇ। ਹੋਰ ਸਾਰੀ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਦੇ ਟਕੋਰਾਂ ਕਰਦੀ ਜੇ ਪਈ। ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਿੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਟਿਕਟਾਕ ਇਹ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਹੈ। ਦੇਖੋ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਅਗਰ ਅਜ਼ੀਅਤ ਦਿਓਗੇ ਇੱਕ ਝੂਠੇ ਮਦਈਏ ਨਬੂਵਤ ਦੇ ਉੱਤੇ ਲੇਸਲਾਮ ਬੋਲ ਕੇ, ਤੇ ਮੁਸਲਮਾਨ ਤੁਹਾਨੂੰ ਡੰਡਾ ਦੇਣਗੇ ਅੱਗੋਂ। ਇਨਸਾਨ ਦੇ ਪੁੱਤਰਾਂ ਤੁਸੀਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਵੇਖੋ ਕਿੱਡਾ ਨਾਰਮਲ ਹੈ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀ ਗੱਲ ਕਰੋ, ਕੋਈ ਗੱਲ ਪੇ ਕਰਨੇ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਬੰਦਿਆਂ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰੋ। ਯਾਰ ਇੱਕ ਸੀਟ ਖਾਲੀ ਰਹਿਣ ਦੋ, ਥੱਲੋਂ ਕੋਈ ਆ ਜੇ, ਮੈਂ ਥੱਲੇ ਬਹਿ ਜਾਣਾ ਤੇ ਆ ਜੇ ਕੋਈ ਮਰਦਾਈ ਉੱਤੇ। ਥੱਲੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ। ਅਮਰ ਭਾਈ ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ ਹੈ, ਥੱਲੇ ਬੈਠੇ ਨੇ। ਇੱਕ ਅੱਧੀ ਸੀਟ ਛੱਡੋ ਭਾਈ। ठीक है, मैं भी चाहता हूं हुसैनी भाई, आप अपना मॉडरेटर लगाए। मॉडरेटर की वजह से बड़ा मसला भी बना हुआ था, बड़ी शातिमियत हो रही थी, आप अकेले नहीं कर सकते थे। आओ भाई आओ, और मिर्जे नु शरीफ साबित कर दियो, इंसान शरीफ इंसान साबित कर दियो। मुंह मंगा इनाम देंगे भाई, मुफ्ती बशर मुंह मंगा इनाम देगा। मिर्जे नु सिर्फ एक शरीफ इंसान साबित करो। है कोई कादियानी? आओ भाई आ जाओ भाई आ जाओ। मिर्जे नु शरीफ इंसान साबित कर दियो बस। कोई लंबे रोले नहीं, लंबे मुनाजरे नहीं, सिर्फ मिर्जे नु शरीफ इंसान साबित कर दो। आ जाओ भाई आ जाओ, टुरदे आओ भाई कादियानी में, टुरदे आओ। मिर्जा गांडू ही होए, मिर्जा गांडू ही होए, मिर्जा चोर ही होए, मिर्जा चोर ही होए। साहब है कि निजाम चलाया आज? अच्छा ये नहीं होए चोर जे मिर्जा कादियानी चोर थी। मेरे भाई ਵੱਡਾ ਚੋਰ ਸੀ। ਇਹ ਮੌਲਵੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਿਤਾਬ ਲਿਖੀ ਆ ਪੂਰੀ, ਉਹ ਇੰਨੇ ਹਵਾਲੇ ਦੇ ਛੱਡੇ ਨੇ, ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਨੂੰ ਚੋਰ ਸਾਬਤ ਕੀਤਾ ਹੈ। ਉਹ ਯਕੀਨ ਜਾ ਬੜਾ ਵੱਡਾ ਚੋਰ ਸੀ। ਬਿਲਕੁਲ, ਜਿਹੜੀ ਚੋਰੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਹੈ ਸੀ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਕੋਲੋਂ ਪੈਸੇ ਲੈ ਕੇ ਖਾ ਗਿਆ, ਦੂਜੀ ਫਿਰ ਦਾਦੇ ਦੀ ਪੈਨਸ਼ਨ ਚੋਰੀ ਕਰਕੇ ਬੜੀ ਚੋਰੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਮਿਰਜ਼ੇ ਨੇ। ਪਾੜ ਜਾਣੀਆਂ ਨਾ ਪੰਗਾ ਲਵੋ, ਸਈਦਾ ਫਾਤਮਾ ਪਾੜ ਜਾਣੀਆਂ। ਓਏ ਕੁੱਤੇ ਦੇ ਬੱਚਿਆ, ਕੌਣ ਹੈ ਯਾਰ ਹਰਾਮਜ਼ਾਦੇ ਨੂੰ ਚੁੱਕ ਕੰਜਰੀ ਮਾਰ ਓਏ ਪਿਓ ਨੂੰ ਲੱਭੋ ਜਾ ਕੇ, ਓਏ ਪਿਓ ਨੂੰ ਲੱਭੋ ਕਾਦੀਆਨੀਆਂ। ਆ ਪਿਓ ਆਪਣਾ ਲੱਭੋ ਓਏ ਹਰਾਮਜ਼ਾਦੇ, ਆਪਣੇ ਪਿਓ ਨੂੰ ਲੱਭ ਜਾ। ਇਹਨੂੰ ਵੀ ਹੁਣ ਅਨਬਲੌਕ ਨਾ ਕਰੇ, ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਬਲੌਕ ਕਰ ਛੜਿਆ।
ਤੇ ਇਹਦੇ ਬੱਚੇ ਨਾ ਆਪਣੇ ਪਿਓਾਂ ਦਾ ਪਤਾ ਹਰਾਮੀਆਂ ਨੂੰ। ਅੱਛਾ ਨੁਸਰਤ ਜਹਾਂ ਕਿੰਨੇ ਪਾੜੀ ਸੀ ਆਪਣਾ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ? ਉਹ ਹਕੀਮ ਨੂਰੇ ਨੇ ਪਾੜੀ ਸੀ ਤੇ ਨਾਲ ਅਬਦੁਲ ਹਕੀਮ ਅੱਗੋਂ ਹਕੀਮ ਨੂਰਾ ਪਾੜਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਨੁਸਰਤ ਜਹਾਨ ਬੇਗਮ ਦੀ, ਤੇ ਪਿੱਛੋਂ ਮੌਲਵੀ ਅਬਦੁਲ ਕਰੀਮ ਪਾੜਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਇਹ ਦੋਵੇਂ ਲੱਗੇ ਹੁੰਦੇ ਸਨ, ਅੱਗੋਂ ਪਿੱਛੋਂ ਦਿੰਦੀ ਰਹੀ ਹੈ, ਯਕੀਨ ਜਾਣ। ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਮੋਬਾਈਲ ਦੇ ਵਿੱਚ 2 ਸਿਮਾਂ ਲੈਣ ਦੀ ਆਦਤ ਸੀ, ਯਕੀਨ ਜਾਣ। ਚੈਨਾ ਮਾਲ ਸੀ। ਨਦੀ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਉਹ ਮੰਜੀ ਚੌਂਕ 'ਚ ਰੱਖਣ ਦਾ ਕੀ ਸੀ, मतलब की जरूरत पै गई थी? वो 1 मिनट उस्ताद जी, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम। नजब साहब, उसकी वालदा की चारपाई चौराहे पर थी कि आते जाओ, लगाते जाओ, करते जाओ, नहाते जाओ। समझ आई? अब्बा घर पे नहीं था, वालदा की चारपाई चौराहे पर थी, आते जाओ, लगाते जाओ, करते जाओ, नहाते जाओ। कौन है जी जरा आया बंदा? जी जनाब। हेलो भैन साहब, ये भैन लिखे है की है? हेलो पेन से वो लिखा। अच्छा भैन चौथ लिखा जे। अच्छा भैन चौथ हो तुसी। पान का पत्ता कौन सी? पान का पत्ता कौन सी? पान का पत्ता ये कौन सी, किधर बारे किया गया सी? नुसरत जहां बेगम साहबा दी ਉਹ ਜਿਹੜੀ ਸੀ ਨਾ ਅਬੂ ਦਾਰਸ, ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਕਿਹਾ ਗਿਆ। ਉਹ ਅਬੂ ਦਾਰਸ ਦਾ ਨਕਸ਼ਾ ਦੱਸਿਆ ਇੰਜ ਕਰਕੇ, ਪਾਨ ਦੇ ਪੱਤੇ ਦੀ ਵਾਂਗ। ਅਬੂ ਦਾਰਸ पान का पत्ता ते मेरे ख्याल बशीरे नहीं आखे है कौमे ताहिर ने। नहीं, नुसरत जहां बेगम दी अबू दारस दा नक्शा है। हाँ हाँ भाई ठीक हो गया। चलो भाई बहु फिर मैनू तो बहुत इजाजत है, ते इंशाल्लाह मैं भी थोड़ा जिहा राउंड कट के आवां ते बाद चों हाज़र होने हैं। ठीक है, रब रख। हाँ जी, यूट्यूब ते जारी है जी, साडी बराड़ है यूट्यूब ते जारी है दोस्तों, यूट्यूब ते ਇਹੋ ਬਰਾੜ ਜਾਰੀ ਹੈ। ओके चलो ਹੁਣ ਆ ਜਾਓ, ਮਦਈਓ ਚਲੋ ਤੁਹਾਨੂੰ ਹੁਣ ਸਕੂਨ ਹੋ ਜਾਏਗਾ। वो शाहरुख थले है ना, शाहरुख को उठाओ ना, शाहरुख अभी बड़े बातें कर रहा था। मिर्जा साहब का इनकार बिल्कुल असी इनकार करते हैं। मिर्जा साहब का कोई नबी नुबी नहीं है। हाँ बताए जरूर चीज़ का इकरार जरूर करने का कि मिर्जा कादियानी एक हरामजादा और मतलब जानी शराबी, दुनिया की किहड़ी बुराई ਉਹਦੇ ਵਿੱਚ नहीं सी पाई जाती ਜਿਹੜੀ एक आम इंसान के अंदर पाई जाती। ਮੈਨੂੰ ਬੰਦ ਚੀਜ਼ बुराई दस, मतलब तुसीं शराब ਦਾ आखो तो शराब ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲਦੀ ਹੈ, ਅਫੀਮ ਦਾ आखो भी मिर्जा साहब ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲਦਾ, ठीक है, जना का आखो भी निकलता, ईवन के लवातत की शौक भी और रखते सन, लवातत भी कराते सन। मिर्जा साहब को किहड़ी शय का शौक नहीं सी है। हुसैनी साहब आप इधर है? हुसैनी साहब नहीं है यार, ये हुसैनी 2 है। अच्छा ताहिर तो मॉडरेटर है। ताहिर भाई थोड़ी नजर रखो नीचे, ये ताहिर के बाप वो नीचे बड़ा गंद पहला बना था उस टाइम। पता नहीं मैनू मॉडरेटर क्यों नहीं बनाता। यही तो हम कह रहे थे ना उस टाइम, जो शातिबियत हुई ना, किसी के देखने के काबिल नहीं थी, पर इधर कोई रोकने वाला नहीं था। और ये एक बंदा जो बार बार आके गालियां दे रहे, इसको बार बार उठाया जा रहा है। ओ आया जी ताहिर अमजद साहब आ गए। एक मिनट, हाँ करके दो एक मिनट जरा थोड़ा खामोशी इख्तियार करें, बात करनी है। हुसैनी साहब, ये आपने जो ब्रॉड लगाई है ना, ये हम बंद करा देंगे अगर आप ये गुस्ताखियां इधर करवाएंगे तो। पहली बात तो ये है कि मेरा आप मॉडरेटर का गेस्ट खत्म कर देते हैं, उसके बगैर हम कभी भी यहाँ नहीं आएंगे, क्योंकि कोई भी बदतमीजी करेगा मैं उसको उठा के नीचे फेंकूंगा। इसी सूरत में हम यहाँ बैठ सकते हैं। पहले तो ये गेस्ट की ऑप्शन ऑन करें अभी राइट अवे। जिस बंदे ने बकवास की उसको उठा के ठड़प नीचे फेंकना है। राणा साहब अपने बंदे ने भी थोड़ा जा हौसला जो ना, हमारी तरफ से भी कोई करेगा, नहीं हमारी तरफ से भी कोई करेगा
وہ نیچے جائے گا. ٹھیک ہے ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਉਹ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਅਸੀਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ٹھیک ہے. ਹਾਂ ਉਹ ਆ ਕੇ ਤੇ ਉਹ ਅਕੜ ਬੱਕੜ ਬੰਬੇ ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪڑھن ਦੇ ਤੇ ਫਿਰ لیکن یہ جو فیک پروڈکٹ آپ چلا رہے ہیں نا راشد بھائی یہ آپ ایک کے منٹ لیے نہیں ہوگا. راشد بھائی دیکھیں کتنی اچھی طرح بات ہو رہی تھی. آپ لوگوں نے کتنی گالیاں بھی نکالی ہیں پتہ ہے آپ کو. سنے نا دیکھیں وہ جو ہے نا اپنا واٹر صاحب کے ساتھ اوئے بکواس بند کر کتے بکواس بند. عمران نہ آ چکے ہو یار ملک عمران نہ ہو جانا چکے. دیکھیں کتنی واٹر صاحب سے کتنی اچھی بات ہو رہی تھی. کوئی پہلے حسینی کون چوک رہا ہے یار کون چوک رہا ہے. یہ گیسٹ کا آپشن آن کریں حسینی گیسٹ کا آپشن آن کر. راشد بھائی سارا ماحول تو آپ کے بندے نے خراب کیا نا. صحیح اس بات چل رہی تھی اس کو کیا ضرورت تھی اس پہ پڑھنے کے لیے. پھر مجھے نہیں پتا میں نہیں تھا ادھر کیا ہوا تھا. یہ ہوا تھا نا شارپ شوٹر بتائے گا. شارپ شوٹر بتاؤ اس کو کیا ہوا تھا. راشد بھائی بڑی اچھی واٹر سے بات چل رہی تھی. واٹر نے پھر ایک پوائنٹ پہ آ کے کہا جی کہ اب شہزاد خرم صاحب میری جگہ بات کریں گے. تو مفتی صاحب نے کہا ٹھیک ہے بات کریں کوئی مسئلہ نہیں ہے جو مرضی ہے بات کر لے. اس نے آتے ہی مرزا صاحب پہ صلاۃ والسلام پڑھی اس کو منع کیا یار دیکھو کہ اس طرح نہ کرو اگر کرو گے تو ادھر باقی مسلمان بھی بیٹھے ہوئے تو ایسے ہی مذائقہ ہوگا غلط بات ہے. اس نے کہا نہیں جی میں تو پڑھوں گا آپ نے جو مرضی ہے کرنا ہے کر لیں. تو پھر اس نے پڑھا تو پھر مسلمانوں یار ایک بات جب ہو رہی ہے آپ اتنی دیر سے بیٹھے ہوئے آپ نے دیکھا ہے کہ بھائی واٹر کے ساتھ اتنے اچھے طریقے سے بات ہو رہی تو یار آپ کو کیا ضرورت ہے وہ بھائی کیا ضرورت ہے. اپنی جگہ بھی تو آپ مرزا صاحب کہتے ہو. آپ نے اگر عزت کرانی تھی تو وہ بھی مرزا صاحب کہہ رہے تھے مفتی صاحب بھی کہہ رہے تھے جو مسلمان بول رہا تھا وہ بھی مرزا صاحب کہہ رہا تھا. آپ کے لیے یہ تو اچھی ہے نا کہ بھائی نیچے کمنٹ میوٹ کریے سنجیر دے بچے دا یہ نہ کریں اور نہ اس کا میرا گیسٹ کا آپشن آن کریں تاکہ میں اگر کامنٹ ہو تو میوٹ کروں اس کو. نہیں مطلب ہن تسی آؤ گے اور سانوں تسی دسو گے اور دعوے تسی کردے ہو آپ صلی اللہ علیہ وسلم نو مندے ہو. پتہ نہیں کون بندہ ہے وہ رانا صاحب نا خدا احمدی یہ میں ان تانوں میں وہا بھی سکنا واللہ العظیم تہاڈی جماعت دے وچ سب تو زیادہ لوگ ایسے گالی گلوچ والے پائے جاتے ہیں. پہلی بات تو یہ ہے کہ یہ ایک چیز ثابت ہو گئی ہے کہ آپ لوگوں نے یہ براڈ آپ کا ہی بندہ ہے یہ بندہ جو ہے نا صرف احمدیوں کو یہاں کرنے کے لیے حسینی صاحب کا نام بدنام کرنے کے لیے یہ آپ لوگ کر رہے ہیں سب کچھ. یہ بات ایک چیز ثابت ہو گئی ہے. چپ کر کے آرام نال پہلے دن میں یہ سمجھتا تھا کہ پتہ نہیں یہ کوئی بندہ کسی اچھے مطلب نیت سے کر رہا ہے کہ چلو کوئی اچھی بات ہو جائے کوئی دلائل رانا صاحب ادھر کسی چینج بندے ہو نے کہا جائے تھا کہ میں حسینی صاحب کا دل بروز ہوں ان کی اطاعت کی ہے تو مجھے یہ ملا ہے. یہ تو حسینی صاحب کے پاؤں کی جوتی بھی نہیں اس کا کردار نظر آ رہا ہے. لیکن یہی بات ہے جیسا آپ کہتے ہیں کہ یہ گالیاں نکلوا رہا ہے یہ بندہ بروزی ہیں وہ ہم بھی تو مرزا صاحب کو کہتے ہیں نا کہ وہ جوتی کے برابر بھی نہیں ہے. پھر آپ نہیں یہ بکواس کو اپنی بند کرو. بات یہ ہے کہ اگر بندہ سچا ہو نا تو سچائی نظر آ جاتی ہے. لیکن میں اس لیے اس کے ساتھ تھا کہ چلو شاید یہ بندہ ٹھیک کام کر رہا ہو لیکن یہ بات ثابت ہو گئی ہے. اب میں یہ کہنا آیا تھا بن گیا ہوں یہ بندہ نیچے لکھ رہا ہے یہ بندہ ایک منٹ ٹھہر جائے ذرا. یہ بات ثابت ہو گئی ہے یہ بات کہ یہ بندہ جان بوجھ کے یہ کر رہا ہے. ٹھیک ہے اس لیے میں تو اس کا حصہ نہیں بنوں گا. آج کے بعد میں یہی اعلان کرنے آیا تھا کہ جتنا عرصہ میں اس لیے یہ بھی اعلان کر دو کہ مرزا قادیانی کتے کا بچہ کتے کا بچہ مرزا قادیانی اوے کتیا گشتی دیا پترا تو کسے کنجری دا پتر ہے تو تے جنگ دی طویف دا پتر ہے تو تے جنگ چ صاحب ہن گال نہیں کرنی اونوں ملک عمران نو گال نہ کڈے. ملک عمران میں روک رہا ملک عمران نہ کر ملک عمران نہ کر مرزا قادیانی ملک عمران نو کی ہویا جڈے غصے چ کیوں ہے کی بنیا ملک عمران نو کیا مسئلہ ہے ملک عمران آج تو غصے چ ایڈا کیوں ہے. السلام علیکم میں کوئی ایڈا جڑا ہے نا زیادہ جڑا نا دی بڈھی تے خودی میں مارے میں ایک تو اینو درد ہو رہی بہن چود نو کشتی ماں دے بچے نو کتی دے پترا تیری ماں دا منہ بہن چودا چپ کر ایک حرام دے جمع چپ کر من گل جڑا نا من گل دسن دے. ایک مرزائی کتے دے بچے قادیانی نے
12ਵੇਂ ਇਮਾਮ ਦੀ ਉਸਨੇ ਵੀਡੀਓ ਜਾਂ ਉਸਦੀ ਫੋਟੋ ਲਾਈ ਸੀ ਔਰ ਉਸ ਦੇ ਉੱਤੇ ਉਸ ਆਪਣੀ ਆਈਡੀ ਦਾ ਨਾਮ ਲਿਖਿਆ ਸੀ ਕਿ 12ਵਾਂ ਨੰਗਾ ਇਮਾਮ। ਹਾਂ ਤੇ ਉਸ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਮੈਨੂੰ ਐਡਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਗੁੱਸਾ ਹੈ ਸਾਡੇ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦਾ। ਅੱਛਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਦੱਸਾਂ ਕਿ 12ਵੇਂ ਇਮਾਮ ਇਮਾਮ ਮਾਦੀ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਅਗਰ ਇਮਾਮ ਮਾਦੀ अलैहिस्सलाम ਨੇ ਤੇ ਇਹ ਜਿਸ ਜਿਹੜੀ ਗਾਲ ਉਧਰ पे ਕੱਢਦੇ ਨੇ ਨਾ, ਜਿਹੜੀ ਗਾਲ ਇਮਾਮ ਮਾਦੀ अलैहिस्सलाम ਨੂੰ ਕੱਢਦੇ ਨੇ, ਬੇਸਿਕਲੀ ਇਹ ਆਪਣੇ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ਮਾਂ ਭੈਣ ਕਰਾ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ। ਅਗਰ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਹੋਵੇ ਜਾਂ ਉਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਜ਼ਿਕਰ ਕਰਨਾ ਬਾਰ-ਬਾਰ, ਉਹਦਾ ਕੋਈ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਮੌਜੂਦ ਹੋਵੇ ਨਾ, ਉਸ ਨੂੰ ਆਪਣੇ ਕੋਲ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖ। ਔਰ ਇਹ ਜਿਹੜੇ ਰਾਣੇ ਰੂਣੇ ਜਿਹੜੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਇੰਟੈਲੈਕਚੁਅਲ ਬੜੇ ਬਣਦੇ ਨੇ, ਬੜੇ ਲਿਟਰੇਟ ਪਰਸਨ ਬਣਦੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸੋ ਕਿ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਕਿਰਦਾਰ ਏ। ਇਹ ਹੁਣ ਥੱਲੇ ਇੱਕ ਨਾਖੁਦਾ ਨਾਮ ਦੀ ਆਈਡੀ ਸੀ, ਯਾਨੀ ਕਿ ਮਤਲਬ ਮਰਜ਼ਈਅਤ ਦਾ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਕਿਸੇ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਬਸ਼ੀਰੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਹਕੀਮ ਨੂਰੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਮਸਰੂਰੇ ਤੱਕ ਕਿਸੇ ਬੰਦੇ ਦਾ ਦਿਫਾ ਮੁਮਕਿਨ ਨਹੀਂ ਹੈ, ਕਿਸੇ ਬੰਦੇ ਦਾ ਦਿਫਾ ਮੁਮਕਿਨ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਨਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਨਾ, ਮੈਂ ਆਲਰੇਡੀ ਉਹ ਆਈਡੀ ਵੇਖੀ, ਉਹ ਇੱਕ ਹਰਾਮਜ਼ਾਦੇ ਹੈ ਨੇ, ਉਹ ਬੜੇ ਹਰਾਮ ਦੇ ਕੋਈ ਨੁਤਫਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਲੱਗਾ ਹੋਇਆ, ਉਹ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ। ਔਰ ਇਹ ਬੇਸਿਕਲੀ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ਮਾਂ ਭੈਣ ਇਕਰਾਰ ਕਰ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਅਗਰ ਜੇ ਇਮਾਮ ਮਾਹਦੀ अलैहिस्सलाम ਦੇ ਉੱਤੇ ਭੋਂਗ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹੜਾ ਝੂਠਾ ਟਾਈਟਲ ਉਹਨੂੰ ਦਿੱਤਾ ਰਹੇ ਨਾ, ਇਹ ਬੇਸਿਕਲੀ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ਮਾਂ ਭੈਣ ਇਕਰਾਰ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਝੂਠਾ ਜਿਹੜਾ ਇਮਾਮ ਮਾਹਦੀ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਹੀ ਭੋਂਕਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। लेकिन मैं बात करूं नजफ भाई, ऐसा कोई कुत्ता कमीना अगर किसी ब्रॉड पे या किसी ने उसने लगाया है तो उसके लिए अपने मुसलमानों के ब्रॉड पे ख्याल करे, इधर माहौल ना ख़राब किया, क्योंकि एक मुफ्ती साहब बैठा हुआ था, उलमा कराम बैठे होते हैं, तो इतनी वो गंद फैलाने की क्या ज़रूरत है। बस वो बात उधर थी, ये बात इधर। थोड़ा ये तो चाहते हैं कि किसी को कोई फ़ायदा ना हो, इनके पास सवालात के जवाबात तो होते नहीं हैं, फिर आके अपने मिर्ज़े पे वो पढ़ के ना तो माहौल ख़राब कर देंगे। फिर हमारे लोग भी बस गालियाँ अल्लाह के बंदो, फिर थोड़ा इस्तिकामत रखो और उलमा किराम बैठे तो उनको हैंडल करने दे। बहरहाल है जी, मेरी तरफ से मिर्जे के ख़ानदान पर लानत, मिर्जे के बच्चों पर लानत, उसकी आल पर लानत, बिल्कुल लानत। और सबसे बड़ी लानत जो मैं वो जो है ना पीपी वाले डालने वाला हूँ, वो मिर्जे मसरूर के मुंह पर मेरी पीपी वाली जो है ना लानत। अच्छा, पेशाब से मिक्स करके ते मिर्जे मसरूर दे मुंह ते, हाँ ओ लानत। सही सही। क्यों कि अज आमिर भाई ने उस जेड़ा ना मलिक तलत नु किया सी कि तेरा एक बंदा इस ते आंदा है जिसने 12वें इमाम दी जेड़ा है ना वो आईडी बनाई हुई है, ते तू जेड़ा ना महसूस कर कि अगर मुसलमाना ने कोई ऐसी आईडी बना ली तो फिर तेन जेड़ा ने तकलीफ होनी है। तो 12वां इमाम ना कह, वो आईजी पंजाब जी दी आईडी ਉਹਨੂੰ ਬੜਵਾ ਕਹਿ, ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਬੜਵਾ ਕਹਿ ਕੇ ਮੁਹੱਤਬ ਤੋਂ ਕਿੰਨਾ ਹੀ ਕੀਤਾ। ਉਹਨੇ ਜਿਹੜਾ ਸਪੈਲ ਲਿਖੇ ਹੋਏ ਨੇ ਨਾ, ਉਹ ਤੂੰ ਉਹਦੇ ਸਪੈਲਿੰਗ ਵੇਖੇਗਾ, ਉਹ ਬੜਵੇ ਦੇ ਬਣਦੇ ਨੇ, ਉਹ ਬੜਵਾ ਹੀ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਤੇ ਉਸ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਅਗਰ ਅਸਾਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦਾ ਚਾਹੇ ਅਲੇ ਤਸ਼ਹੀਦ ਹੈ, ਚਾਹੇ ਅਲੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਤੁਸਾਂ ਕੋ ਸੁਨਤ ਹੈ, ਸਾਡੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਨੇ ਇਮਾਮ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਉਹਨਾਂ ਨੇ ਐਸੀ ਕੋਈ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਤੇ ਮੇਰੀ ਤਰਫੋਂ ਮਿਰਜ਼ੇ ਮਸਰੂਰ ਦੇ ਉੱਤੇ ਉਸ ਦੇ ਮੂੰਹ ਦੇ ਅੰਦਰ ਜਿਹੜੀ ਛੋਟੀ ਛੋਟੀ ਪੀਪੀ, ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਟੇਪੇ 1 घंटे ਦੇ ਅੰਦਰ ਅੰਦਰ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਟੇਪੇ ਵਿੱਚ ਡਾਲ ਕੇ ਤੇ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਰ ਦੇਸਾਂ। ਇਹੀ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਮੁਤਾਲਬਾ ਹੈ। ਜਦ ਤੱਕ ਮਿਰਜ਼ਈਆਂ ਨੇ ਇਸ ਬੰਦੇ ਨੂੰ ਰਾਹ ਰਾਸਤੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਲਾ ਕੇ ਆਇਆ, ਤੇ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਮਿਰਜ਼ਈਅਤ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਲੀਫੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮਿਰਜ਼ੇ ਦੀ ਮਾਂ ਬਣੇ। सलाम अलैकुम खलीफा वक्त भाई। खलीफा वक्त भाई, मैंने इतना कदी तुसा पिछले 3 सालों ਦੇ ਵਿੱਚ इतना तुसा खोवे वेखा ज रहा ना, बिल्कुल नहीं। क्या हुआ है? ओ यार ओडे बकवासियात कर रहे ने मिर्जाई,
ਸਾਡੇ 12ਵੇਂ ਇਮਾਮ ਦੇ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹ ਤਸਵੀਰਾਂ ਲਗਾ ਕੇ ਉਹ ਆਈਡੀ ਦਾ ਨਾਮ मालिक साहब छो कोई और गल करो दफा करो कोई और गल करो जी असली भाई की को नवी दात हो गया कि हुन जो ना किता मसीह दस ਓਏ ਦੱਸ ਅਲੀ ਅਗਰ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਅਸਾਂ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ ਹਾਈਲਾਈਟ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਤਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗਣਾ बैठे हैं ਉਹ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਕੁੱਤੀ ਦਾ ਬੱਚਾ ਉਹ ਇਤਨੇ ਬਕਵਾਸਿਆਤ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਆਨ ਕਰੀਬ ਮਿਰਜ਼ੇ ਮਸਰੂਰ ਦੇ ਮੂੰਹ ਦੇ ਉੱਤੇ ਫੋਟੋ ਉਸ ਦਾ ਥੱਲੇ ਰੱਖ ਕੇ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਪੀਪੀ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਰਕੇ ਤੇ ਉਹ ਮੈਂ ਅਪਲੋਡ ਜਿਹੜੀ ਨੇ ਵੀਡੀਓ ਕਰਨੀ ਹੈ वो नहीं एक मिनट रुके किसकी ब्रॉड पे कर रहे हैं वो जो है ना मलिक जो है ना तलत मलिक करवा रहा है मलिक की ब्रॉड तो चल ही नहीं रही अभी तो नहीं लेकिन आज अभी से 1 घंटा पहले तो चल रही थी ना और वो आकर बैठा रहा है और कम से कम जब तक मलिक की बरात बंद नहीं हुई तब तक वो आकर जो है आपके ना बैठा रहा है और उसने नीचे मुझे फिर गालियां भी लिखी हैं कि तुम माँ पेश करो बहन पेश करो ये करो। यार मलिक की ब्रॉड तो 1-2 घंटे पहले मैंने तो नहीं देखी है नहीं बिल्कुल थी तो अभी मैं जा रहा हूँ जो है ना मिर्जे मसरूर की फोटो निकाल कर मैं लेकर आ रहा हूँ और मैं उसके मुंह पर पीपी करूंगा तो अगर मिर्जाइयों को ये अगर बात कबूल है हाँ बिल्कुल वार्निंग दे रहा हूँ अल्लाह की कसम अभी नहीं अभी मैं जो है ना वीडियो उसकी जो है जो आपका है ना फोटो निकाल कर लेकर आऊंगा ओ इमरान भाई नहीं फोटो तो निकाल कर लेकर आऊंगा अलामा साहब को फोन करूंगा अगर अलामा साहब ने मुझे उन्होंने फरमाया क्योंकि वो हमारे नहीं ये बात आप इधर ना करें आप उनको कॉल करें उनसे अपनी इजाजत नहीं उनको बताएं कि क्या नबी ईसा दे मुंह ते पेशाब कीता ते की बनू ਤੁਹਾਡੇ नबी ईसा दे मुंह ते इसको नीचे उतारें जी बेगारत को काल दे ना इस तरह दे बंदे चुको दे नो ब्लॉक करो हां तक तुझे बैठी है किदी आईडी है अब बनाओ जरा सैनी साहब अपना काजमी साहब मॉडरेटर बनाओ तो काजमी साहब करो हम ब्लॉक दे बंदे ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਮੋਡਰੇਟਰ ਤੇ ਹੈਗਾ ਵਾਂ ਲੇਕਿਨ ਮੇਰੇ ਕੋਲ ਉਹ ਬਲੌਕ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਉਹ ਸ਼ਕਤੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਨਾ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਉਹ ਦੇ ਦਿਓ ਸ਼ਕਤੀਆਂ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਸ਼ਕਤੀਆਂ ਦਿਓ ਸ਼ਕਤੀ ਨਹੀਂ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਮਿਰਜ਼ੇ ਮਸਰੂਰੇ ਦੀ ਫੋਟੋ ਨਿਕਾਲ ਕੇ ਲੈ ਆਉਣੀ ਹੈ ਟਾਇਲਟ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਆ ਕੇ ਰੱਖ ਓ ਦੇਣੀ ਯਾਰ ਨਹੀਂ ਹੋ ਭਾਈ ਸਬਰ ਯਾਰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਮਾਲਕ ਇਮਰਾਨ ਵੀ ਬਾਰ-ਬਾਰ ਇੱਕੋ ਗੱਲ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ठीक है ਤੁਹਾਡਾ ਗਮ ਗੁੱਸਾ ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਹੈਗਾ ਭਾਈ ਟਾਈਮ ਹੈ ਜੇ ਬਰਾਤ ਲਾ ਲਓ ਨਹੀਂ ਤੇ ਟਾਈਮ ਹੈ ਜੇ ਇਹ ਬਰਾਤ ਤੇ ਇਹ ਵੀ ਲੱਗੀ ਹੈ ਤਾਂ ਕੀ ਕਰੀਏ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰ ਦਈਏ अब बरात का अपना सिस्टम होता ना तमाम चलेगी ने ऐसे माम नहीं इस्तेमाल की बरात लाओ तो देख ਤੇ ਕਿੱਥੇ ਗਏ ਸਨ ਇੱਥੇ ਤੇ ਬੜਾ ਰਸ਼ ਲੱਗਾ ਸੀ ਮਰਜ਼ਾਈ ਇੱਥੇ ਬੜਾ हाँ ये ना टाइम खत्म हो गया ना हर चीज का टाइम होता है ना एक टाइम बाद हर चीज का एंड हो जाता है ये नहीं ਹੁਣ ਕੱਲ ਦੁਬਾਰਾ ਤੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏਗਾ ਜਾਂ ਠਹਿਰ ਕੇ ਹੋਏਗਾ ਟਾਈਮ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ ਤੁਸੀਂ ਲਾਓ ਬਰਾਤ ਫਿਰ अच्छा ठीक है हुसैनी साहब ने दियो इजाजत फोटो फिर जड़ा ने लेके आना ओके ओके हुसैनी भाई अल्लाह हाफिज Sir
मेरा नाम हिना ज़ेब है और मेरे वालिद का नाम आलम ज़ेब और मैं लंदन। क्या नाम है? आलम ज़ेब। और मैं लंदन जमात से ताल्लुक़ रखती हूँ, नॉर्थ लंदन। सर मेरे 3 सवाल हैं। पहला सवाल यह है कि बच्चों की तरबियत करते वक्त माँ को कौन सा पहलू सबसे ज्यादा मद्देनजर रखना चाहिए? सबसे अच्छी तरबियत तो ये होती है जो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया है कि वो छोटों पर रहम और बड़ों का अदब सीखे और सलाम किया करे, पहल किया करे सलाम करने में, माँ बाप की खिदमत करे और नमाज में बाकायदा हो। ये बातें उसको अच्छी तरह करवा दें तो इंशाल्लाह वो बिल्कुल ठीक है। हाँ। फिर अबूदियत के मुकाम हकीकी आइज़ी और गुनाहों को जल्द जलाकर ख़त्म करने वाली नमाज की वजाहत फरमाते हुए आप फरमाते हैं कि इंसान की रूह जब हमा नेस्ती हो जाती है, हर वक्त आइज़ी और अपने आप कुछ ना समझना हो जाती है, तो वो खुदा की तरफ एक चश्मे की तरफ बहती है। आइज़ी पैदा होगी तो तभी खुदा की तरफ बहेगी और मासवा अल्लाह से उसे इनकिता हो जाता है और उस वक्त खुदा ताला की मोहब्बत उस पर गिरती है। इंसान जब कोशिश करके और अल्लाह ताला से फजल मांगते हुए अल्लाह ताला के सिवा हर चीज़ से ताल्लुक़ तोड़ता है, उस वक्त खुदा ताला की मोहब्बत उस पर गिरती है। और जब खुदा ताला से की ये मोहब्बत इंसान पर गिरे तो फिर आपने फरमाया कि गुनाह जलकर ख़त्म हो जाते हैं और फिर मुस्तकिल नमाजों में सुरूर की कैफियत पैदा हो जाती है। बस बजाय ये शिकवा करने के या दिल में ये ख्याल लाने के कि हमारी नमाजें हमें मज़ा नहीं देती, हमें अल्लाह ताला से इस ख़ास ताल्लुक़ को पैदा करने की कोशिश करनी चाहिए। अपनी हालतों को देखें कि हम सिर्फ टकरे मार रहे हैं या नमाज का हक अदा कर रहे हैं। फिर नमाज में नूर और लज़्ज़त पाने के तरीक़े के बारे में मज़ीद बयान फरमाते हुए आप फरमाते हैं कि नमाज का इल्तिज़ाम और पाबंदी बड़ी ज़रूरी चीज़ है ताकि अव्वलन वो एक आदत रासखा की तरह कायम हो जाए, एक ऐसी आदत बन जाए जो पक्की हो जाए और रुजू इल्लल्लाह का ख्याल हो, अल्लाह ताला की तरफ जाने का ख्याल रहे दिल में। फिर रफ्ता रफ्ता वक्त आ जाता है जब ये चीज़ें हो जाएंगी, जब पक्की आदत हो जाएगी तो फिर ऐसा वक्त आ जाता है कि इनक़िताए कुल्ली की हालत में इंसान एक नूर और एक लज़्ज़त का वारिस हो जाता है। फिर दुनिया से उसे कट जाता है इंसान, अल्लाह ताला की तरफ तवज्जो पैदा हो जाती है और फिर नमाजों में वो लज़्ज़त और सुरूर आनी शुरू हो जाती है। औलाद को भी अपनी इताअत सिखाएंगे। फरमाया अपनी जमात को नसीहत करते हुए कि जो शख्स अपने हमसाये को
अपने अखलाक में तब्दीली दिखाता है कि पहले क्या था और अब क्या है, वो गोया एक करामत दिखाता है। उसका असर हमसाये पर बहुत आला दर्जे का पड़ता है। हमारी जमात पर एतराज़ करते हैं कि हम नहीं जानते कि क्या तरक्की हो गई। लोग ये एतराज़ करते हैं कि हमें नहीं पता कि जमात में क्या तरक्की हो गई है, और तोहमत लगाते हैं कि इफ्तरा गैज़ व ग़ज़ब में मुब्तला है। ये इल्ज़ाम भी लगाते हैं हम पर कि गैज़ व ग़ज़ब में मुब्तला है और इफ्तरा भी करते हैं। क्या ये उनके ये बायस निज़ामत नहीं है कि इंसान उम्दा समझकर इस सिलसिले में आया था? जैसा कि एक रशीद फर्जंद अपने ऐसे लोग जो इस किस्म की हरकतें करते हैं तो फिर उनको शर्मिंदा होना चाहिए। फरमाया कि एक रशीद फर्जंद अपने बाप को नेकनामी जाहिर करता है क्योंकि बैत में आने वाला फर्जंद के हुक्म में होता है। इसलिए तुम लोग भी जो बैत में आए हो तो लोग जो इल्ज़ाम लगाते हैं कि ये होगा ये होगा, वो इल्ज़ाम तुम्हारे पे सच साबित नहीं होने चाहिए। फरमाया रूहानी बाप आसमान पर ले जाता है, जिस तरह जिस्मानी बाप जमीन पर लाने का मूजब होता है और ज़ाहिरी जिंदगी का बायस बनता है, इसी तरह रूहानी बाप आसमान पर ले जाता है और उस मरकज़ असली की तरफ रहनुमाई करता है। फरमाया कि क्या आप पसंद करते हैं कि कोई बेटा अपने बाप को बदनाम करे, तवाइफ के यहाँ जावे, कुमारबाजी करता फिरे, शराब पीवे या ऐसे अफ़ाल कबीहा का मुर्तकिब हो जो बाप की बदनामी का मूजब हूँ? फरमाया कि मैं जानता हूँ कोई आदमी ऐसा नहीं हो सकता जो इस फेल को पसंद करे, लेकिन जब वो नाखल्फ बेटा ऐसा करता है फिर ज़ुबान खल्फ बंद नहीं हो सकती। लोग उसके बाप की तरफ निस्बत करेंगे, करके कहेंगे कि ये फलां शख्स का बेटा फलां बद काम करता है, बस वो नाखल्फ बेटा खुद ही बाप की बदनामी का मूजब होता है। इसी तरह पर जब कोई शख्स एक सिलसिले में शामिल होता है और उस सिलसिले की अजमत और इज्जत का ख्याल नहीं रखता और उसके खिलाफ करता है तो वह इंदल्लाह महफूज होता है, अल्लाह ताला की पकड़ में आ जाएगा, क्योंकि वो सिर्फ अपने आप ही को हलाकत में नहीं डालता बल्कि दूसरों के लिए एक बुरा नमूना होकर उनको सआदत और हदायत की राह से महरूम रखता है। बदनमूना जो लोग देखेंगे तो उनको फिर उस जमात से बुरी पैदा हो जाएगी, वो करीब नहीं आएंगे और फिर सआदत से महरूम रह जाएंगे जो बरकत जमात में शामिल होने की है। बस जहाँ तक आप लोगों की ताकत है खुदा ताला से मदद मांगो और अपनी पूरी ताकत और हिम्मत से अपनी कमजोरियों को दूर करने की कोशिश करो। जहाँ आजिज आ जाओ वहाँ सिद्क और यकीन से हाथ उठाओ, क्योंकि खुशू और खुजू से उठाए हुए हाथ जो सिद्क और यकीन की तहरीक से उठते हैं खाली वापस नहीं होते। हम तजुर्बे से कहते हैं कि हमारी हज़ार दुआएं कबूल हुई हैं और हो रही हैं। फरमाया कि ये एक अपनाए जिन्स के लिए हमदर्दी का जोश नहीं रख पाता वो बखील है। अगर दूसरे इंसानों के लिए हमदर्दी का जोश नहीं तो फिर वो बखील और कंजूस है। अगर मैं एक राह देखूं जिसमें भलाई और खैर है तो मेरा फर्ज है कि मैं पुकार कर लोगों को बतलाऊं। इस अमर की परवाह नहीं होनी चाहिए कोई इस पर अमल करता है या नहीं। और मेरा सवाल ये है कि बाज़ दफ़ा जब हम नमाज पढ़ते हैं हमारा ध्यान इधर उधर हो जाता है, तो हम इस मौके पर क्या कर सकते हैं कि हमारा ध्यान नमाज में रहे? मेरा ख्याल है बाज़ दफा नहीं, तुम्हारी 99% नमाज में पढ़ते हुए दिमाग इधर उधर ही होता है ना? होता है ना? नमाज में शायद अगर 5 मिनट की तो नमाज पढ़ती हो ना तो 30 सेकंड से नमाज की तरफ ध्यान रहता है, बाकी 4 मिनट और 30 सेकंड जो है ना नमाज इधर उधर ही होती है। ठीक है, इसलिए जब तुम नमाज पढ़ रही हो ना, एक तो तुम्हें सूरह फातिहा जब पढ़ रही हो मसलन तो सूरह फातिहा का तर्जुमा आता है, मतलब आता है, उस पर गौर किया करो। फिर जो तुम सूरह फातिहा पढ़ती हो ना, अपनी नमाज पढ़ रही, लड़कियां तो अपनी पढ़ रही होती हैं, तो बार बार इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन की दोहराया करो, जिसका मतलब है कि हम तेरी इबादत करते हैं अल्लाह मियां और तुझसे मदद चाहते हैं। हम तेरी इबादत भी करना चाहते हैं और तुझसे मदद भी चाहते हैं कि इबादत करते रहें। बार बार जो रिपीट करोगे, फिर इहदिना सिरातल मुस्तकीम को बार बार रिपीट, सिरातल मुस्तकीम। जी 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 करें। तारिक साहब की इजाजत है तो जी करें, सारे सवाल कर सकते हैं, कोई मसला नहीं। क्या
حضرت عیسیٰ علیہ السلام اس دنیا سے میں ہیں یا چلے گئے ہیں یا وہ فوت ہو گئے؟ حضرت عیسیٰ علیہ السلام تمام انبیاء کی طرح وفات پا چکے ہیں۔ اچھا، تو ان کی قبر مبارک کدھر ہے؟ محلہ خان یار کشمیر میں۔ خان یار کس جگہ؟ خان یار ہاں جی، کس جگہ؟ میں تو وہاں گیا نہیں۔ محلہ خان یار آپ کو بتا دیے، سری نگر میں۔ سری نگر میں؟ میں کشمیری ہوں بھائی، ٹھیک ہے۔ یہ کرسچن کو کیوں نہیں پتا کہ ان کی قبر جو ہے وہ کشمیر میں ہے؟ کرسچن کو پتہ ہے کہ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم اللہ تعالیٰ کے سچے نبی ہیں، ان کو پتہ ہے یہ بات؟ ایک منٹ اگر پتہ ہے تو مانتے کیوں نہیں ہے پھر؟ نہیں بات میں یہ نہیں کر رہا چوہان صاحب، بات میں یہ نہیں کر رہا، میں یہ کہہ رہا ہوں کہ آپ کہہ رہے ہیں کہ وہ کشمیر میں وفات پا گئے ہیں، جیسے ہمارے نبی پاک جو ہے اس کی قبر مبارک جو ہے ادھر ہے مدینہ میں، تو حضرت عیسیٰ علیہ السلام جو ہیں بقول آپ کے یا مرزا صاحب کے، ان کی قبر جو ہے وہ کشمیر میں ہے، تو اس کی قبر کے جو تصدیق ہے یہ کرسچن کیوں نہیں کرتے ہیں اور وہ کیوں نہیں مانتے ہیں؟ میں یہ بات کر رہا ہوں، ہم مسلمان بھی نہیں مانتے ہیں اور وہ کرسچن بھی نہیں مانتے ہیں، تو صرف ایک ٹائنی بٹ جو کمیونٹی ہے وہ کہے تو ہم مان لے، تو یہ کوئی تصدیق تو نہ ہوئی، تصدیق تو ہونی چاہیے نا اس بات کی، میرے کہنے کا مطلب یہ ہے۔ جی، اب اس کا جواب یہ ہے کہ پہلی تو بات یہ ہے کہ آپ نے یہ ایک دلیل پیش کی ہے کہ نہ مسلمان مانتے ہیں نہ عیسائی مانتے ہیں، صرف چند لوگ مانتے ہیں، چونکہ چند لوگ مانتے ہیں اس